म त्यहाँ बसेँ नि फेरि सबैले देउता भनेको ग्याथन यजमान भक्तजन पुष्प सकुल परिवार उपचार कालीन निर्मल कल्याण भद्रिका पुलका सीधा संग्रह त्रिभाग्य दशा अन्तर्दशा महादशा विश्वन्तरी दशा योगिनी दशा नवग्रह दशा शान्त कामनार्थं काय वाक शुद्ध कामनार्थं राजन धनमान लक्ष्मी थिर कामनार्थं वाणिज्य व्यापार लाभ भूत दोष प्रेत दोष पिशाच दोष मनुष्य दोष डाकिनी दोष लक्ष्मी सन्निपात दोष सकल दोष हरण कामनार्थं विघ्न बाधा अवरोध क्षय रोग वात रोग पित्त रोग श्लेष्म रोग सन्निपात रोग चर्म रोग पथ्य रोग निम्न दम रोग छाती रोग नसा रोग कर्ण रोग डिङ रोग दीर्घ रोग सर्व रोग हरण श्री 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 स्वयं भगवान अमिताभ अक्षोभ्य वैरोचन रत्न सम्भव महामतिलोचनी परमणि तारा श्री स्वयं भगवान श्री हारती माता धनबहादुर धनमेजु वासिंबहादुर वासिंमेजु जिलम भाजु देवना शान्तिपुर अग्निपुर वायुपुर वसुपुर नागपुर प्रतापपुर अनन्तपुर श्री महामूल श्री गुरु श्री प्रज्ञापारमिता भगवान पुस्तक भट्टारकया चरण कमले पूजान सकल विघ्न उपद्रवसान सकल कार्य समृद्धि हेतु पुण्य जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार कामना अन्त्य अन्तराय सम्यक सम्बोधि ज्ञान फल प्राप्त कामना नमो उरे पुष्पकेतु राजाय करारयान सम्यक सम्बुद्धाय तथा पुष्प महापुष्प सुपुष्प पुष्प पुष्पार किरणे स्वाहा इदं स पुष्प धूप दीप गन्ध रस नैवेद्यादि इदं स संयुक्त सुवर्ण पुष्पभाजनं संकल्पयामि। परमणि तारा स्वयम्भू भगवान चरण कमले पूजा निमित्त आत्म मातुम भावे स्वावस्ता सर्वधर्मानं स्वावस्तं शून्यतां ज्ञानं वज्र स्वावातं कम स्वावस्ता सर्वधर्मानं स्वावस्तं शून्यतां ज्ञानं स्वावस्तं स्वावस्ता सर्वधर्मानं स्वावस्तं शून्यतां ज्ञानं वज्र शून्यतां ज्ञानं स्वावस्तं अथवा केन्द्रीय थेक भगवान श्री अमोघ सर्व विद्याराज नमस्ते करोतु मिच्छि मित्तिनाथं करुणा शिक्षानं निर्माण पूजा सर्वाभिषेक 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 कर्मगन्धं पवित्रं घ्राणं तर्पणं सिन्दूर सलसान सिना बियालं ला। तें तें जि बुलुनं पुनामि वडिंग सिन्दूर गौलोचन कपूर कुमकुम गौलोचन सिन्दूर तिलक भूषण वस्त्र अलंकार पूजा मेघ समुद्र गिमृ बुडिंग धर्कवच वज्रवस्त्र वास से स्वाहा। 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 स्वस्ति जाकि स्वानं पूजना हे स्वस्ति सर्वाणि भूतानि समागतानि थितानि भूमौ पथं तरिष्ये कुर्वन्तु मैत्री सत्यं प्रार्थिवाच बुद्ध पुण्यानुभावेन देवतानां मतेन च यो यो अर्थ समवेत सर्वोद्देश्यं वज्रपुष्पं प्रति स्वाहा। वज्रनैवेद्य समयाचार्य खाद्य भोज्य समयाचार्य वर्णगन्ध सुपित नैवेद्य आहं वज्रनैवेद्यं प्रतिच्छ खजर संयुक्त आहं वज्रनैवेद्य निस्ला दान अन्नदान नैवेद्य फलं फलपदिना जम्बिल फलायस खजल फलायस तरजल फलाय मातुम फलायस यसु फलायस विविध आहार सन फलमलाय स्वाहा। इतामति नेत्रा विरात्मा मोर कसा नरा जिह्वाय रचयन्ति पार्वतम ज्ञानपति आत्म ज्वाला। ये दीपमाला रचयन्ति तत्र वज्रम् आहुः वज्रदीपे ह्रीं वज्रदीपं प्रतिष्ठ स्वाहा। नेत्राभिरामा बहुरंस ज्ञानपति हतमूलज्वाला ये दीपमाला रचयन्ति तत्र वज्रम् आहुः वज्रदीपे ह्रीं वज्रदीपं प्रतिष्ठ वज्रदीपे ह्रीं वज्र गुल्पादान तण्डुल देव दक्षिणा दान, सुवर्ण पिण्ड पात्र दान, अन्नदान, दक्षिणा दान, सम्बोधन ताय्‌नं पुजा। ये धर्मा ये तेखां तथागत यो निरोध एवंवादी महासंघ, ये धर्मा एवंवादी महासंघ। ल्हातय् जाकि ति, ल्हातय् जाकि ति संकिगु तिनि। ॐ आहुः श्री मदवज्र गुरुवज्र चरण कमलाय सम्यक् ज्ञानाभासंकराय नमो नमस्ते नमो नमो भगवन्तं त्वां नमस्यामि। श्री गुरुनाथं प्रसिद्ध मे स्वयम्भू भगवान अमिताभ अक्षोभ्य वैरोचन रत्नसम्भव मामकी लोचन रक्षा सर्व दुःख दशाग्रह शान्ति सुचका नाले सकल पूर्वाज परिवार मिना मिनु सपना हेर देवी सकल परिवार रेवती राम देवी टिक्का रिता सकल परिवार रक्षा सर्व दुःख दशाग्रह बिहारी कनिकान्द्रो शाक्य सिंह मुनीन्द्रो परमित सुरसंघै सभ्यमानो छनोर्गै कुवलय दल नेत्र लक्षणे युक्त गात्र सम्भव हिततस्थ सर्वलोके हितस्थ ये देवा सन्ति मेरो वज्रकमकमले मण्डले ये च रक्षां पाताले ये भुजङ्गा फणमणिकिरणै ध्वस्त सर्वान्धकारा कैलासे श्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधनेन्द्रा त्रैमोक्षेन द्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षाण्डा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूत्रोत्तमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमो। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नामा यावजं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावजं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावजं संघं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावजं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावजं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावजं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावजं मृषावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावजं सुरामेरय मद्यप्रमादस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। भगवान बुद्ध धर्म संघया शरण वंसे स्वयम्भू भगवान हारती माता महामञ्जुश्री गुरु गुरुपिनि शरण वंसे थौं भगवान बुद्धयागु जुबराज धाइगु बाखं वयेत्यंगु जुल। थौं प्यन्हु दुगु दिं जुबराजया बाखंलय् वनेत्यना। झीपिं सकस्यां मार वयाच्वनीगु बारे खँ वयाच्वंगु। झीसं थुइकेमाः, सीकेमाः, झीत परीक्षा काः वयाच्वनी। अले परीक्षा काःबलय् व परीक्षाय् झीसं थ्व झीत मार वइच्वंगु खः धकाः थुइकेमाः। अले व थुइकल धकाः धाल धाःसा झीसं व मारयात त्याके फइ, नत्र त झी नं बुनाच्वनी मला। अय् मार वये फु झीत मला, ज्वर वये फु, म्हसुक मदये फु, त्यानुयाच्वने फु, छेँ परिवारपिसं मार वइ मला, अनेक तनेक खँ ल्हाइ, अनेक तनेक छुं धाइ, मनय् तनेक अनेक लुया वइ, झीत मार वये फु। मार धइगु थःगु शरीरं हे पिहां वइगु खः। झीगु शरीरं मार पिहां वइ, अले झीगु शरीरं हे झीत दुःख बियाच्वनी। अय् मार वयाः झीसं यायेत्यनागु ज्या, झीगु धर्मया कार्यया ज्या, झीसं कमय् याः, पुण्य कमय् याःगु ज्या, झीसं याये मफइच्वंगु झीगु लक्ष्य तयाः झीसं यानाच्वंगु ज्या याये मफइ धकाः झी बडो होश तयेमाः। कि अय् होश तयाः झीगु थःगु ज्या पूर्ण याये लागि झीसं भगवानपिन्त, थ्व आः अजिमायात झीसं साथ काये शक्ति झीके कयाच्वनेमाः। परमेश्वर, जिं याये फय्क, पूर्ण याये फय्क, न्ह्यागु ज्या याःसां पूर्ण याये फय्क ज्या याः वंक धकाः अय् झीसं भगवानपिन्त कयाच्वनेमाः। ज्या याः पूमवंत धाःसा, ज्या याः पूवंकेमाः, पूरा हे याः, न्ह्यागु याःसां धकाः अय् झीसं यायेमाः, नसा ला मार धइगु ला वइच्वनी। आः थुइत थुइ ज्या पूमवंकेत छु याये थुइ, वं ला पूर्ण याइ नं, थुइ ज्या पूर्ण यात धायेवं ला थुइत ला जिं बीमाली। थुइ ज्या पूवनाः ला वं पुण्य प्राप्त याइ, मला धर्म ला प्राप्त याइ, वं धर्मया ज्या याइ नं। आः थुइत ला गय् याःसा पूमवंकेगु धकाः ताकपारय् यानाच्वंच्वनी। अले ताकपारय् यानाच्वंच्वंच्वं लिपा ला अझ अझ पिं नापं वइ। द्यःपिसं नं परीक्षा कायेगु लागि छु छकः धकाः परीक्षा कायेत स्वइ। अय् जुयाच्वने फु। छाय् धर्मया विशेष धर्म यानाच्वंगु अवस्थाय् वइगु खः। छेँय् झीत गय् जुयाच्वने फु। छु जूगु थौं थ्व धकाः धायेमाःक अय् होश तयेमाल। अय् झीसं राग द्वेष मोह क्लेश वइगु छेँय् वनेमाली हालेमास्ति वइ। आः थ्व छेँय् थ्व छु याः धकाः भचा हालेमास्ति वः थें जुइ फु। ज्या यायेबलय् ला पूवंके ला व भतिचा छुं नं तं वय्कल, भतिचा छुं नं तं वल धाःसा ला भतिचां पूमवन। सकसियां मला आनन्द जुइक च्वनेमाःगु, पूर्ण यायेमाःगु। ज्या पूमवनी धकाः झी होश तयेमाः। आः थौं जुबराजया ज्या यायेके वइच्वंगु दु। निकना एकचित्त यानाः न्यनादिसँ जुबराजया। ओं नमो बुद्धाय, ओं नमो धर्माय, ओं नमो संघाय। नंलिं हाकनं बिन्ति याये भो परमेश्वर, गथे धालसा जेतवन विहारसं असंख्य देव नाग यक्ष गन्धर्व किन्नर महोरगादि समस्त देवलोकपनि मुंकाव सभा जुयाव शिष्यगणपनिस्त आज्ञा दय्कूगु खँ गथे धालसा न्हापां कपुरवती धाये नाम नगर छगुलिइ दयाच्वन। थ्व नगर गथे जुइ धालसा 16 योजन भूमिनं क्यनाव च्वन। हनं उ ब्या उत्ति बरोबर जुयाव च्वन। हनं थ्व देशया सिंहसं गुलि पर्वत दु, उइका तयागु दु। हनं नाना प्रकारं या स्वान सिमानं संयुक्त जुयाः फलमूलं व्याप्तमान जुयाच्वन। हनं थ्व देशसं नाना प्रकार झंगल पंक्षी गणपनि बास यानाव च्वन। हनं साधु सज्जनपनि नं असंख्य बास यानाव च्वन। थथिंगु देशया राजा पुष्पकेतु राजा नाम राजानं राज्य यानाव च्वन। हनं थ्वम्ह राजाया रानीपनि निम्ह दयाव च्वन। सु सु धालसा पद्मावती धयाम्ह छम्ह, सुलोचनी धयाम्ह छम्ह, थ्व निम्ह रानीपनिसन सहित यानाव ता कारण हाले मते काल हनाव च्वन। हनं थनंलि छन्हुया दिनसं चिन्तना यात गथे धालसा पद्मावती धाया जुबराज पुत्र दया, जिजा पुत्र मदु, भाग्य मदु, निदानसं थ्वया बससं च्वनेमाली व थ्वया कारणसं जिं जत्न मयासें नं मजिल धकं भालपाव छन्हुया दिनसं चित्त हर्ष जुया च्वन बेलस राजायाके बिन्ति यात, भो महाराज, थनिया दिनसं जिं छता बिन्ति याये गथे धालसा पद्मावतीया जा जुबराज दयाच्वन, जिजा काय्‌मचा मदु, छलपोलया सनं जि बोध याना तये फइ मखु। थ्व बेलसं जितः दुःख भोग याये माली। थ्वया कारणसं जिं बिन्ति याये, त्यना दयाः प्रसन्न जुसें बिज्यायेमाल धकं धाःगु वचन न्यनाव राजानं आज्ञा दय्‌कल, हे रानी, छं मनसं छाय् अभिमान चायाः हताश चाये मते। बुलुं बुलुं दया वइतिनि। परमेश्वरया भावभक्ति यायाव छन्त जि मदु ला? झीझीसं राजाया धनसम्पत्ति सकतां छं खुसि मखु ला? छं धायेगु ज्या सुनानं मयाके फइ व छ बराबर मतिना तयाम्ह मेव सुं मदु व छं धाःगु ज्या जिं छुं मयाना। आः व छं छु धाये त्यना धाव धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव सुलोचनी रानीनं बिन्ति यात। भगवान बुद्ध छगू थासं मेगु थासय् वनाः सकसितं उद्धार यानाः सकसितं धर्मया खँ कनाः जुयाच्वनीगु। आः थ्व भगवान बुद्धं जेतवन विहार धकाः धाःगु थासय् च्वनाः कना बिज्याःगु खः। जेतवन विहार धाःगु भगवान बुद्धया तसकं यःगु थाय् धायेमाल का। अन यक्व हे वसपोलं च्वनाः व विहारय् च्वनाः धर्मकथा यक्व हे कनाच्वंगु दु। यक्व हे कन वसपोलं। अले अन यक्व हे वर्षावास धाइ नि, हला। वर्षावास च्वनाः, वर्षावास धइगु गय् धाःबलय् थ्व वा वइगु समय गनं वने मज्यू, न्हापायागु समय खः, हला। आः व धर्म कनेया लागि, मनूतय्‌त उद्धार यायेया लागि अथे चाचा चाचा हिमेल वा वइच्वनी, हला। खुसि बाः तसकं गय् यानाः खुसि पार याये। तसकं बाः वइच्वंगु खुसित नागय् यानाः वनेत ला तसकं थाकु नि। अले छथासं च्वनेमाः, वा वइच्वनी, अनेक रोग व्याधित वइच्वनी। अय् वइच्वनीगु अवस्थाय् वसपोलपिं अले छथासं च्वनाः बासय् च्वनीगु, व यानाच्वनीगु वसपोलपिं 3 महिना, 4 महिना यानाच्वनीगु। अले 3 महिना ला वर्षावास च्वनीगु। अथे बास च्वनाः वसपोलपिसं, भगवानपिसं छथाय् च्वनाः धर्मया व्याख्यान यानाच्वनी। अय्‌बलय् वसपोलपिं चाःहिलाच्वनीगु अवस्थाय् अय् कापः दइ इमिके, लः छाने यानाच्वनेमाः। तसकं होश याइ। शरीरयात माया याये मज्यू धाइ, हला। अय्‌सां शरीरयात माया नं यायेमाः, छाय्‌धाःसा व शरीरयात माया यानाः शरीर स्वस्थ जुयाच्वने मफु धायेवं धर्म कमाये फइ ला? झीगु शरीर स्वस्थ याये मफुसा झीसं धर्म कमाये फइ ला? अथे स्वस्थ शरीर जुयाः न्ह्यःने लाःगु नइ मखु। लः त्वनीगु हे लः हे छाने यानाः आः झी थौंकन्हय् जक झीसं लः, शुद्धगु लः, सफागु लः त्वनेमाः। उबलय् वसपोलपिसं शुद्ध सफा यानाः, छाने यानाः, लः छाने यानाः त्वनी। अपिं वसपोलया गु शिष्यगणपिं, अय्‌जूपिं भन्तेपिसं लः छाने यानाः, इमि लः छाने याःगु छगू दइ। इमिके झुल दयाच्वनी। झुल ला मदइ मखु, झुल छगू छगू घान दइ। द्यनीबलय् न्ह्याबलें झुलय् दुने दुने लः छाने यानाच्वनी। धाःसा पति वइ, अनेक अनेक कीपतंग आदि वइ। अकिं शरीर स्वस्थ यायेत थःपिन्सं लगय् जुइमाः। मेपिन्सं याइ ला स्वस्थ? रोग लगय् जुल कि मेपिन्त लगय् जुइ मखु, रोग लगय् जुल कि थःत लगय् जुइ। व रोगं सताइ याइबलय् मेपिन्त सताइ मखु, थःत सताइ। हला, रोग नं छन्त बच्छि धकाः धाइ। काइ मखु सुनानं। रोग छगू हये ला, यः ला धकाः धाःसा सुनां काइ ला? सासः भिंभिं नये यः ला धाःसा चाहिँ काइ का। मला यः ला छन्त ला यः धाइ, मला ध्यबा यः ला धाःसा रोग यः ला धाःसा सुनां काइ ला? मला काइ मखु नि। रोग ला मयः नि सुयातं हे। रोग हानं नां धकाः बियां नं सुनानं काइ चिज नं मखुत, बियां बी फइ चिज नं मखु, शरीरय् लगय् जुइ रोग। ई स्वस्थ यानाः तय्‌तय्‌नं स्वस्थ जुयाः च्वनेमाः। भगवान बुद्ध जेतवन विहारय् च्वनाः स्वस्थ जुयाः सकसितं यो ज्ञानया खँ, धर्मया खँ, स्वस्थ जुयाः च्वनेगु खँ कनाच्वनी। स्वस्थ जुयाः, शरीर स्वस्थ जुयाः, निर्मल जुयाः भिंगु ज्या यानाः अले जकं ज्या याये फइ, धर्म नं कमाये फइ, धन नं कमाये फइ। मला शरीर स्वस्थ निरोग जुल धाःसा नं कमाये फइ, ज्या याये फइ। अय् धकाः उकिया लागि भगवानं कनाच्वनीगु खः। जेतवन विहारय् च्वनाः कपुरबती धाःगु नगर छगू दु धकाः। अले व कपुरबती धाःगु नगर तसकं बांलाः। अन कपुरबती नगरय् यक्व बगैंचात दु धाः। फलमूल सनमूलं यक्व दु, साधु सन्तपिं नं यक्व बास यानाच्वंगु दु, सज्जनपिं नं यक्व दु, महाजनपिं नं यक्व दु। अन पद्मकेतु धकाः नां जुयाच्वंम्ह जुजुं राजा यानाच्वंगु, राज्य चले यानाच्वंगु व समयय् वया कलाः निम्ह दु धाः। पद्मावती धयाम्ह छम्ह, सुलोचनी धयाम्ह छम्ह, निम्ह कलाः दु। वया कान्छी महारानी धायेमाल, सुलोचनी धकाः धाःम्ह कान्छी महारानी। व कान्छी महारानी बिचाः याना स्वयाच्वंगु। पद्मावती रानीया काय् दु, जुबराज धकाः नां जुयाच्वंम्ह, जि धाःसा पुत्र मरु। आः जि नं काय् छम्ह दःसा गुलि भाग्य ला। कन्हय् कंस जि वया व बसाय् च्वनेमाली। आः छु याःसा जी धकाः जुजु तसकं खुसी जुयाच्वंगु अवस्थाय् जुजुयात ह्यय्काः थःम्हं रजनी कायेगु, थःम्हं राज्य कायेगु। जुजुया राज्य थःम्हं काःसा तिनि, अले जिं थःगु खुसी, थःगु यःथें चले याये दइ। आः गय् याःसा जी धकाः जुजु खुसी जुयाच्वंगु अवस्थाय् व सुलोचना रानीं बिन्ति यानाः जुजुयाके च्वंगु रजनी कायेत, राज्य शासन भाला थःम्हं कायेत यानाच्वंगु। ह्यय्काच्वंच्वन, बिन्ति यानाच्वन। भो महाराज छलपोलया आमलि माया दु धयागु जुलसा छलपोलसेनं सत्य बाचा याव बी माल धकं बिन्ति याःगु भाखा न्यनाव राजानं आज्ञा दय्कल, भो रानी, छं धायागु वचन जिं गुबलेसं लंघन यानागु मदु। छं धयागु ज्या जिं यानाव बी, सत्य, सत्य, सत्य नं याना बी जुल। छं मनसं छुं नं सन्देह जुल, हनं देश नगर ग्राम आदि छं गुगु धाल उगु सत्य, सत्य नं जिं ब्यू जुल। छं मनसं गुगु ल्वल उगु धाव धकं आज्ञा दय्कूगु वचन न्यनाव सुलोचनां बिन्ति यात, भो महाराज, आमथे जुलसा जिं नं बिन्ति याये, गथे धालसा छलपोलयाके मेवता बिन्ति याये त्यनागु मखु। छलपोलया दयां नं धन सम्पत्ति इत्यादि तिलहरिं परिपूर्ण जुयाच्वन। हनं नाना प्रकारं इत्यादि नं नयेगु त्वनेगु वस्तुक जिं बी त्यनागु, फ्वने त्यनागु मखु। छु छु धालसा छलपोलयात राज्य गनत दु, अनत जिं मांस धाये लक्षित जिगु हुकुम चले याका बिसे बिज्यायेमाल धकं बिन्ति याकगु न्यनाः राजानं आज्ञा दय्कल, भो रानी, छं छु खँ ल्हात वया मिसा जातियात अथथिनगु ज्या छाय् मेवता धाव धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव रानीनं धाल, भो महाराज, छलपोलयात जक छु धन्दा जुल? जि गथे यायेमाल अथे याये। छलपोलया सत्य दनि धयागु जुलसा फ्वने धुन बिसे बिज्याहुने, हनं मखु सत्य मदुम्ह राजा जुलसा जिं छु धाये धकं धाःगु वचन न्यनाव राजानं पुनर्वार आज्ञा दय्कल, भो रानी, छं मनसं छाय् आन्दोलन यानाव च्वना? जिं बिये मखा धाये धुंगु ज्या थुगु छता छन्त म्वालेगु धकं धाःगु न्यनाव थुगु कथं धाव, आव छु याये, छन्त बियेगु ज्या सत्य नं सत्य बिये धुन मखा धकं धाःगु वचन न्यनाव रानीनं पुनर्वार बिन्ति यात। राजा व रानी निम्हय्सिया खँ ल्हानाच्वंच्वं। व रानी राजा खुसी जुयाच्वंगु अवस्थाय् आः कान्छी मारी नं खः, कान्छी मारी नं गय् गय् धाल, अय् याइगु। न्ह्याम्हय्सिनं कान्छी धाल धाःसा तसकं यः। व बखतय् अय् कान्छी मारीपिसं अय् गुलि स्यंका वंगु अय् दु। झीगु देशय् नं कान्छी मारीपिसं यक्व स्यंकल। हला। राजेन्द्र जुजुया झी थन अजिमादेवी म्यालिमा। राजेन्द्र जुजुया पालय् कान्छी मारीनं स्यंकाः नं व राणातय्गु ल्हातय् लाःगु। कान्छी मारीनं स्यंकुं यानाः राणातय्गु ल्हातय्। कान्छी मारीत यः, मला, कान्छी मारीत यः अनुसारं कान्छी मारी नाप धाधाथें याना जुल, धाधाथें याकातल। अले ल्हातय्। या कान्छी मारी साप यः जुजुपिनि। यःलिं खुसी जुयाच्वंगु समयके आः फ्वनाच्वन। द छगू गय् जि फ्वने धकाः बिचाः यानाः छपिसं बीगु खः ला थें धकाः धाल। बिया बीनि, आः छन्त थें यःम्ह मेपिं सुं मरु, छबः मत्यना यानातइम्ह मेपिं सुं मरु, छबः मत्यना यानातइम्ह मेपिं सुं मरु मखु ला धकाः रानीत धयाच्वंच्वं। अले रानीनं ज्यू, आः छपिसं अय् धासें आः जिं फ्वने का, सत्य बाचा यानाबिया, सत्य कबुल याकल हला। सत्य कबुल यात कि ला तःधं नि, सत्य थें न्ह्यागु तःधं छुं मरु। अले सत्य कबुल याकाः सत्य, सत्य, सत्य नं छन्त छं धाःथें यायेगु जुल, छं धाःगु जिं बीगु जुल धकाः धया। अले सत्य कबुल याकतसें नि अले व रानीनं लक्षसम्म थ्व राज्यया रजाइँ बियाबिज्याहुँ। थ्व राज्यया भरा, थ्व राज्यया शासन दक्व जिगु हुकुम चले याका बिज्याहुँ। थन राज्यया हुकुम जिगु चले यायेमाल, जिं गय् धाल अय् च्वनेमाल, जिगु बससं च्वनेमाल। छपिं नं जिगु बससय् च्वनेमाल, जिं धाःगु खँ न्यनेमाल। व छगू जितः बियाबिज्याहुँ। मखु, छन्त छाय् माःगु थ्व खँ, छाय् त माःगु, छन्त नयेगु, त्वनेगु, तीगु, त्वनेगु, मला, गां, ग्राम, मला, गां, देश, तिसा, वसः, आः छु माःगु छन्त? अय् धकाः फ्वनी। छु माःगु छन्त? धाले छु धकाः। लछिचासम्म थन हुकुम जितः चले याका बी माल। मेगु ला जितः म्वाः, नयेगु त्वनेगु अय् वस्तु ला फुक्कं दयाच्वंगु दु। आः थ्व हे जक दःसा ज्यू का। छपिसं सत्य बाचा यायेगु ला ब्यू खःसा याकनं ब्यू, मब्यूसा सत्य मरुम्ह राजा धाइ। सत्य दुम्ह राजा जुसेंलि बियाबिज्याहुँ द। जिगु हुकुम चले जुल धकाः छपिसं दःगु हुकुम प्रमाण जितः याका बिज्याहुँ धकाः धया। अले व धाये धुन, सत्य मखु ला छन्त बी धुन, सत्य बी धकाः धायेबलय् ला हुकुम प्रमाण छंगु हे जुल। आः जिं सत्य कबुल याये नं कि छं छु याये माल का, छन्त लछि तक जुल का धकाः धया। सत्य कबुल यानाः सत्य वचन बिल, वचन बिल। भो महाराज, जिं फ्वनागु दक्व बिये धकं प्रतिज्ञा यायेगु धुसेंलि अदिक खँ ल्हानाच्वनाया छु प्रयोजन? बी ला खचा न्हानां वचन ब्यु धकं तमं चायाः हत्कु तायाव राजानं धाल, छु याये, सत्य कबुल याये धुन, लछित छन्त वचन पलिमान यायेगु जुल। न्हापां छं नं वचन लग्न यानागु मदु, आः नं वचन पलिमान याये मखा धकं धायाव थीथी सम्भार यानाः च्वंच्वं च्वंच्वं प्रातःकाल जुयावल। थ्व बेलस सूर्य उदय दुयावंसेंलि रानीया मनस हर्षमान यानाः मुसु मुसु न्हिलाव राजायात ख्वाल स्वयाव धाल, भो महाराज, आव छलपोलया दयानं थ्व राज्यया अधिकारी जि जुल। आव छलपोलया पुत्र जुबराज छम्ह थ्व देशं तये मखु, चाण्डालया ल्हातिसं लःल्हानाः मुंचकी। जि पुत्री चित्रमोहिनीयात विवाह यानाव राज्यया अधिकार समस्त थ्वयात बीमाल धकं विलम्ब याये मते, ननानं ब्वंकल छ्वः धकं धाःगु वचन यानाव पद्मोत्तर राजानं नसपतं निपानं तियाव दैवया नाम कयाव झासुकाल तयाव रानीया ख्वाल स्वयाव धाल, भो प्रिय, छं नं छु खँ ल्हाना? थथिं नं प्रायश्चित्तगु खँ ल्हाये मते। थथिं नं लोप यानाव स्वव, लोकं सिलसा छन्त अपमान याइ मखु ला धकं जा। लोप यानाव छ्वलं सुयातं कने मते धाःगु वचन न्यनाव रानीया मनसं अति अहंकार यानाव धाल, भो महाराज, छलपोलसिनं छु आज्ञा दयाका? आवले छलपोलया वचन प्रमाण याये मखुत। छलपोलया सत्य बाचानं थुगु राज्यया अधिकार जि जुल। आव जिगु राज्यसं जि यथे याये। छलपोलयात छु धन्दा धकं क्षुद्र वचन यानाव हत्कुगु वचन तायाव पुनर्वार राजानं कोमल वचनं आज्ञा दय्कल, भो प्रिय, छाय् आमथिनिगु मखुगु खँ ल्हानाव च्वना? थ्व राज्यया अधिकार दक्व सकतां छन्त जुल, परन्तु जि पुत्र जुबराजयात मोचन यायेगु खँ छता ल्हाये मते। जि नं अति लज्या जुल, थुगु खँ छता ल्हाये मते धकं धाःगु वचन न्यनाव पुनर्वार रानीयानं धाल, हे महाराज, अधिक खँ ल्हाना च्वनाः छु प्रयोजन? जिं नं धालसा निश्चय नं मयासें त्वःते मखुत। छलपोलसेनं सत्य बाचा यानागु जुलसा मिथ्या बोल जुल धकं धाःगु स्वयाव छु याये, जि जुलं थ्वया प्राण त्याग यानाव चित्रमोहिनी सहित नं गलपतसं कियाव निम्हं सिये। अथे ला मखु, सत्य बाचा यानाः बिये धुन धयागु जुलसा जिं नं थुलि याये कारणसं छलपोलयात मत्यना बाचा यातकावःगु खः। थ्व संसार सत्य बरु तःधंगु छु दु? व सूर्य आदि पृथ्वी आकाश व वायु थ्वपनि सकलें सत्यया कारणसं थुका सुमेर उलाव च्वन धकं धाःगु वचन न्यनाः राजा रानी निम्हसेनं, भो महारानी, जिं नं सत्य बाचा याना थें चित्रमोहिनीयात राज्य अधिकार दक्वं बिये धकं धायाव जुबराजया प्राण छता जक रक्षा याना ब्यु धकं धायेमाल धकं नाना प्रकारं बिन्ति यानाच्वन खनाव रानीया मनसं अति क्रोध वचन यानाव कोट वचन तयाव वा कतत न्ह्ययाव दनाव कोतवाल सल्ताव धाल, भो कोतवाल, छपनि थथें वनाव ज्ञानकेशर मन्त्री सल्ताव हकि हुनि धकं रानीनं धाःगु वचन न्यनाव कोतवालपनि वनाः तत्कारणं मन्त्री ब्वना हल। थ्व बेलस ज्ञानकेशर मन्त्रीं जुलसां राजा रानी निम्हस्या चरण कमलसं भ्वक पुयाव बिन्ति यात, भो महाराज, छलपोलया छु आज्ञा जुल? जिपनिसेनं छु याये माल धकं बिन्ति याकगु वचन ताया न्यनाव राजानं आज्ञा दय्कल, भो ज्ञानकेशर, जिं छु धाये? सुलोचनी रानीयाके न्यनाव स्व धकं आज्ञा जूगु तायाव पुनर्वार रानीयाके बिन्ति यात, भो महाराज रानी, छु आज्ञा दसि बिज्याना धकं बिन्ति याकगु न्यनाव सुलोचनी रानी धाल, भो ज्ञानकेशर, जिं छु धाये? छं नं राजानं जितः थ्व राज्य हर्ताकर्ता समस्त बिये धुंकल। छं मस्यूनि ला? आव जिं छता धयाः नं नाना तरहं खँ ल्हाना च्वनावल धकं धाःगु वचन न्यनाव मन्त्रीनं बिन्ति यात, भो महाराज रानी, भो महारानी, थ्व राज्यया अधिकार सकतानं बियोगु जिं न्यना वये धुन, परन्तु छलपोलसेनं छुया धन्दा छु धकं आज्ञा दयाः थ्वया विस्तार जिं मस्यानि, आज्ञा दसि बिज्याहुनि धकं धाःगु वचन न्यनाव रानीनं आज्ञा दयकल, भो मन्त्री, जिं याये धयागु कार्य मेवता मखु। गथे धालसा जुबराजयात तिका बियेगु धकं जिं छलकपट यानाव राजायात सत्य बाचा यातकागु खः। व थ्वया कारणं छु धालसा जुबराजा मोचन यायेगु जि पुत्री चित्रमोहिनीयात विवाह याना बी व थ्व देशया तिका बिये धकं धाया धकं धाःगु न्यनाव ज्ञानकेशरनं बिन्ति यात, भो महारानी, थ्व खँ छता क्षमा यासे बिज्यायेमाल धकं बिन्ति याः खनाव राजानं मिखासं ख्वबि तयाव मन्त्रीया ख्वाल स्वयाव आज्ञा दयकल, भो मन्त्री, जिं थुलि जक बिन्ति यानाव च्वना, विशेषं दतनं थ्व छम्ह पुत्र थ्वयात स्यानाव चित्रमोहिनीयात तिका बिये धकं धयाम्ह आव जिं छु याये गथे याये माल धकं मिखासं ख्वबि हाय्काव थिथि हालाच्वन खनाव मन्त्री व धाये थ्वधाये मसियाव सुम्क च्वन। थथिनव बेलसं जुबराजं थुगु समाचार सियाव थव मांम्ह पद्मावती रानीया थास वनाव बिन्ति यात वन। आव गुम्ह रानी ह्यय्काः थव राज्यया सकतां भाला, शासन भाला काःम्ह खः। वं ला ह्यय्काः काये धुंकल, राज्यया भाला काये धुंकल। अले व राज्यया भाला कयाः आः जिं थ्व देशय् जि यथे यायेगु जुल। आः छपिं हालाच्वने म्वाः ला, आः जिं थव थ्व देशय् जिगु राज्य हुकुम चले जुइसेंलि जि यथे यायेगु, छपिसं मसिल। आः छपिनिगु हुकुम नं जिं पलिमान याये मखुत। छपिसं नं जिगु खँ हे न्यने माल का, न्यना बिज्याहुँ। आः जिं छु यायेत्यनागु धाःसा थ्व देशय् जुबराज, युवराज हला, युवराज गुम्ह व जुबराज नां जुयाच्वंम्ह युवराजयात स्याना छ्वयेगु, चण्डालया ल्हातय् तयाः स्याना छ्वयेगु, उइत चण्डालया ल्हातय् लःल्हाना बियेगु। अले जि पुत्री चित्रमोहिनी धकाः नां जुयाच्वंम्हय्सित तिका बियेगु, राज्यया युवराज झिजा, मखु ला, युवराज्ञी घोषणा यायेगु, उइत थथे यायेगु धकाः जिं इच्छा यानागु दु। आः थ्व चाहिँ जिं मयासें त्वःते मखुत। अय्जुयाः जिं छपिन्त धयाः थ्व कायेगु खः। आः थ्व हुकुम जिगु परिमाण याये माल का, याका बिज्याहुँ। थुलि ला जिं मयासें मयः धायेबलय्, ओहो, थ्व खँ ल्हाये मते। थ्व खँ नं ल्हाये दु जुल, बांलाःगु खँ ला थ्व। लोभ यानाः कर्पिन्सं सिनानं सिल धाःसा छु धाइ जि, संसार लोकं छु धाइ का, न्हाय्पं प्वाः यानाः हालाच्वन माल। अले रानीनं मयासें त्वःते मखु। आः तमं तमं धाल, अला हुकुम ला उयु न्यने माये धुंकल। आः सत्य बाचा बी धुंकल। छपिसं सत्य बाचा बी धुंकल, सत्य ला बी धकाः धासेंलि थ्व संसारय् सत्य बिना तःधंगु छुं हे मदु। सत्य थें न्याःगु छु तःधंगु दु? तारा, चन्द्र, सूर्य, पृथ्वी दक्व थ्व सत्य तरे च्वंच्वंगु, मखु ला? ध्रुव सत्य धाइ नि, मखु ला? उकिं उकिं च्वंच्वंगु खः नि। थ्व सत्य ला च्वंच्वंगु खः नि। छपिसं सत्य बाचा याये धुंकल। आः जिं मयासें त्वःते मखु, घातक ला मयासें त्वःते मखु, थ्व हे यायेगु लागि जिं कायेगु खः। मयासें त्वःते मखु का, छु याये धाःसा महारानी धाःगु खँ न्यनाः राजा ला न्हाय्पं प्वाः तिनाः मिखां ख्वबि वय्काः आः जिं छु धाये वा थुइत हला मतिइ वंकाच्वन। दतं नं छम्ह पुत्र, अय् याये मते धकाः वंगु खः। हालाच्वंत नं। अले कोतवाल सःतल। तुरुन्त ज्या याइपिं सःतल, मखु ला। ए कोतवाल वा वा धकाः, मखु ला, सःतल, कोतवाल वल। का ज्ञानकेशर मन्त्री छकः सःतः वंसा, मखु ला, मुख्यम्ह मन्त्री छम्ह सःतः वंसा, का सःतक छ्वल। ज्ञानकेशर धाःम्ह मन्त्री तसकं सःम्ह स्यूम्ह चतुरम्ह, मखु ला। हाजिर जुल। ज्ञानकेशर मन्त्री, जिं छु धाये माल महाराज, जिं छु याये माल, छपिनि हुकुम वचन जिं छु याये माल धयाबिज्याहुँ धायेवं, आः जिं छु धाये वा, जिं धायेवं छुं नं धायेगु मदु। आः वया सुलोचनाके न्यँ, महारानीके न्यँ, कान्छी महारानीके न्यँ धायेवं सुलोचना महारानीत न्यना छ्वल। महारानीं धयाच्वन, छं मस्यूनि ला छं, छु धाये धुन जिं? युवराजयात चण्डालया ल्हातय् तयेमाल, जिमि म्ह्याय् चित्रमोहिनीयात तिका बीमाल, युवराज्ञी घोषणा यायेमाल का, थुलि छं याये मयासें मयल का या धायेवं ज्ञानकेशर मन्त्रीं आतां च्वनाः छु धाःगु थ्व, अथे ला याये मज्यू। अय् छता धयाबिज्याये मते महारानी, छपिनि म्ह्याय्‌यात गु तिका बी धाःगु, हला। व ज्या यायेमाःगु छु सम्पूर्ण ज्या याये, युवराजयात मोचन यायेगु धइगु खँ लोप यानाछ्व, थथे धयाबिज्याये मते, थ्व ला जिं परिमाण याये फइ मखु, थ्व वचन ला जिं छपिसं धाःगु हुकुम ला जिं पालन याये फइ मखु, जिं थ्व धकाः वं बिन्ति यानाच्वन। छु याये छं? का मयाःसा यो हुकुम परिमाण। द जुजुं थन लछित हुकुम परिमाण द बी धुंकल। जिं मयासें त्वःते मखु ला, वाकतत न्ह्याः वं अथे हालाच्वंच्वन। अन सकलें हालाच्वन, महाराजया ला छु धाये छु धाये जुइ धुंकल, आः स्याइ नं कायेत वं, हला। मिखां ख्वबि सोर सोर वल। याये ला धाःसा छु जुइ, आपत जुल ला, छुं याये मफुत, छुं धाये मफुत, वं याइ जुल। अले थ्व ला खँ ला धमाधम मखु ला, एक कान दुई कान मैदान ज्या वने धाइ थें मखु ला। सुरु न्हाय्पनय् वइ, न्हाय्पनय् वइ, न्हाय्पनय् नं नं ला राजकुलय् दुने दक्वस्यां सिल। युवराज जुयाच्वंम्ह जुगराज न्हाय्पनय् नं थ्यन। अले न्हाय्पनय् थ्यन वल का, जितः ला जिमि चमानं स्याये धकाः धायेगु ला, चण्डाल ल्हातय् तये धायेगु ला, आः जिं छु याये का, जितः ला आपत जुल, नकतिनि ल्याय्म्ह भचा धकंम्ह गुम्ह जुगराज वइला काचा काचा मांम्हेसित वनाः बिन्ति याः वन। मांम्हेसित वनाः धाः वन, खँ ल्हाः वन, मांम्हेसित धाः वन। व माता, जिं छता बिन्ति याये, गथे धालसा थनिया दिनसं छलपोल व जिव बिजोग जुइन, अथेनं हताश चासे बिज्याये मते। छु याये, कर्मया भोग सुयातं दोष मदु। छाय्‌नं धालसा चमाजुं जिगु प्राणसं ईर्ष्या तयाव जितः मोचन यानाव जि केहेँ हे चित्रमोहिनीयात थ्व राज्यया राजधानी बी धकं तयार जुयाव च्वन। थ्वतेया कारणसं जिगु प्राण ल्यने मखुत धकं बिन्ति याकू न्यनाव पद्मावती रानीनं थव पुत्रया ख्वाल स्वयाव धाल, भो पुता, छं छु खँ ल्हात वया बिना कारणसं छाय् मेवया प्राण मोचकी व मखु खँ छता ल्हाये मते। हा दैव, थनिया दिनसं गथे विपरीत जुइगु न्यनेमाल, स्वयेमाल। आव छु छु जुइखें महाधन्दा जुयाव पुनर्वार धाल, हे पुता, राजकुलसं छं छुं अपराध यानागु दु ला? थथेनं छु जुल धाःसा जिं थ्व प्राण गथे यानाव रक्षा याये? भो पुता, जि मनसं जा अतिकं आकुल व्याकुल जुल धकं धाःगु वचन न्यनाव जुगराजं पुनर्वार बिन्ति यात, भो माता, छलपोल प्रतीत मजुलसा मन्त्र मान्त्र जक लनाव ज्या या हुनि धकं हालाच्वन बेलसं सुलोचनीनं दुतिका जनपनि छ्वयाव ब्वंकल हल। थ्व बेलस दुतिका जनपनिसेनं राजकुमारया चरणसं भोग पुयाव बिन्ति यात, भो राजकुमार, छलपोलया चमाजु सुलोचनी महारानीयात थ्व राज्यया अधिकार बिल। आव छलपोल थथेनं बिज्याहुनि धकं बिन्ति याक धाःगु खँ न्यनाव राजकुमारनं दूतया ख्वाल स्वयाव न्यनाव धाल, भो दुतिका जनपनि, आमं खँ स्वयाव विस्तार खँ न्यनाव खँ दक्व विस्तार जिं सिये धुन। आव जि बवासया सत्य तये कारणसं जि वयेत्यना। संसारसं सत्य बिनानं तःगु धन पदार्थ छु दु व थ्वतेया कारणसं जि वये नुये धकं धायाव मांम्हया चरणकमलसं भ्वक पुयाव बिन्ति यात, भो माता, आव जि बवाया सत्य तल वने, छलपोल हताश चाये मते धकं धायाव धाया धीरज बोध बियाव थव एकान्तं राजकुलसं वनाव थव बवाया चरणकमलसं भ्वक पुयाव छखे च्वनाव बिन्ति यात। आः राजकुमार व राजमाता पद्मावती निम्हय्सिया खँ ल्हानाच्वंच्वन। बिन्ति यानाः वं धाइच्वन, मां, आः छगू जि ला बिजोग जुइन, आः छु याये, जि चमानं जितः जिगु खः जीवसं ईर्ष्या तयाः जितः स्याये धकाः हे यानाः बिचाः यानाच्वन। अय् खँ जुयाच्वन। आः छु याये, छगू जि ला बिजोग जुइन, छु याये मां धकाः मांम्हय्सिया नाप हालाच्वंच्वं। मखु, छं छुं याना ला? छं अपराध यानागु छुं दु ला? छं छुं याना ला धकाः न्यनाच्वन। जिं अपराध छुं ला यानागु मदु। थन थ्व देशय् जिं बांलायेमा भिनेमा धकाः थ्व देशय् भिनेमा धकाः जिं च्वनाच्वनागु खः। जिं छुं यानागु मदु धकाः हालाच्वन, स्वयाच्वन। निम्हय्सिया खँ ल्हानाच्वंच्वं ला वया चमाजु जुयाच्वंम्ह सुलोचनी महारानीनं गु खः वया हुकुम यानाः छ्वयल। दूतपिं छ्वयल, दूतिका भन्दा दूतपिं छ्वयाहल। दूतपिं वयाः धाःवल, बिन्ति यानाः, हे राजकुमार, का बिज्याहुँ, सुलोचनी महारानी हुकुम परिमाण यानाः जिपिं वये नं छपिं चमाजुइत थन देशय् हुकुम बी धुंकल। का बिज्याहुँ, बिज्याहुँ, छपिं बिज्याहुँ, वसपोलय् थासय् बिज्याहुँ। आः वसपोलं छु धायेमाः, वसपोलं हे हुकुम याइ। बिज्याहुँ धकाः धया। अथे धासेंलि छु याये, छु याये जुल, आः छु याये का? नु धकाः इमिसं हालाच्वन। जिं ला न्यने धुन, जिगु प्राण ला ल्यने मखुत, चण्डाल ल्हातय् जितः तयाबी धकाः धाये धुंकल। आः छु याये, अबुया सत्य, अबुं ला सत्य ब्यूगु दु नि। अबुं सत्य ब्यूगुलिं यानाः व अबुया सत्य तये लागि जि मवये मखु, वये जि। अबुया सत्य वचन खेर छ्वये मखु जिं। वया सत्ययात जिं परिमाण यायेगु लागि जि वये, जिगु प्राण वंसां नं जिं थ्व सत्य वचन जिं तये, जि वयेगु जुल। का नु दूतपिं नु धन धन का नु धकाः धया वन। अले दूतपिं न्हापा न्हापा व लुइ लुइ तयाः वन। वनेबलय् अबुयात चरण कमलय् भ्वपुयाः छखे तापाक च्वनाः, ए बा, जिं छु याये माल का? छपिनिगु सत्य तये लागि जि तयार जुयाः वये नं। जिं छु याये माल का धयाबिज्याहुँ। जि तयार दु धकाः बिन्ति यानाच्वन। ओ महाराज, छुं आज्ञा जुयाः जिपनिसं छु याये माल धकं बिन्ति यानाच्वंगु खनाव राजाया मनसं अति आकुल व्याकुल चित्त जुयाव छुं नं उत्तर बी मफयाव पुत्रया ख्वाल स्वया जक स्वयाव हि मिंकाव ख्वयाव च्वन खनाव रानीया मनसं अतिनं क्रोध यानाव वा कतत न्ह्ययाव ल्हात ब्वब्व स्यानाव यंगुलि मिखा कनाव राजाया ख्वाल स्वयाव धाल, हे राजा, छ छाय् सुंक च्वनाच्वना? छं सत्य दनि ला मदत ला? सत्य दनि धयागु जुलसा छु धाये माल धाव। सत्य मदत धयागु जुलसा छन्त ल्हातं सुनां लख त्वनेव धकं धाःगु वचन न्यनाव राजकुमारनं मनसं थुति भालपु थनिया दिनसं जिगु जीव रक्षा जुइ धयागु महा कष्ट जुल। अथेनं हताश चाये मते धकं थःथे थमनं धीरज यानाव च्वन। थ्व बेलस मन्त्रीनं बिन्ति यात, भो महारानी, आमगु खँ छता बाहिकनं मेवत धाव। छलपोलयागु मनोवाञ्छा जुल उगु जिमिसेनं यानाव बिये। थ्व देश धालसानं नाना ग्राम जुलसानं छलपोलसेनं गुगु धाल उगु तयार यानाव बियो। राजकुमारया जीव छता रक्षा यानाव बिये माल। विश्व विजया माल धकं बिन्ति याकगु न्यनाव रानीया मनसं अतिनं अहंकार यानाव धाल, रे रे दुष्ट मन्त्री, छन छु खँ ल्हात वया थ्व राज्यया छन खुसि ला? छ जुलं महा चतुर जुयाव खँ ल्हात वयाच्वन। थुगु राज्यया अधिकार जा छन राजानं जितः बी धुंकल। आव जिगु राज्यसं जि यथे याये। थ्व राजकुमारयात जा अवश्यनं घातक मयासें त्वःते मखु धकं धाःगु वचन राजानं नुगलसं दायाव महा विलाप यानाव धाल, हा दैव, थनिया दिनसं जिं गथे याये? दतनं छम्ह काय् जि प्राण समान याना तयाम्ह थथिनं बालकया प्राण कायेगु गथे स्वयाव च्वने? थथेनं बलात्कारं थ्व दुराचारी मिसायात छुं याये धालसां जिं सत्य कबूल यानाव तया बी धुन। आव गथे याये माल धकं नाना माथनं ख्वयाव मनसं भ्रमण यानाव च्वन। थ्व बेलस जु राजानं बबाया चित्त अन्दोल जुयाच्वन खनाव राजकुमार तुति मनसं भालपु आव जिं थ्व जीवया माया कयाव छुं नं प्रयोजन मदुत। अनित्य जुयाच्वंगु थ्व शरीर छन्हुया छन्हुसं दिनसं त्वःता वने मानि। थुका सितिकं नं वनीगु प्राण बबाया सत्य खुन्हु तया वने मालिका धकं थ्वतेया कारणसं जिं विलम्ब यानाच्वना छुं ज्या मदत धकं भालपाव बबाया चरणकमलसं भ्वक पुयाव श्री भगवानया नाम कयाव वाथाक मिंक दनाव अत्यन्त ज्वयाच्वंगु शस्त्र कयाव थव बबाया सत्य तये कारणसं थवत थमनं थ्वगु खड्गनं गलपतसं कियाव जुवराजं प्राण त्याग यानाव बियात। व जुवराज अन थ्यंकाः छखे तापाक च्वनाः जिं छु याये माल, छु याये माल, धयाब्यु बा, धयाब्यु मां धकाः वइत ला निम्हय्सितं हालाच्वंच्वन। अले बौम्हय्सिं ला थेक ख्वाः स्वल, याकः काय्, नकतिनि बचा धकाः जुयाः मला, ल्याय्म्हचा जुयाः वइच्वंम्ह काय्‌या व अथे धाइच्वंगु गुलि ला ज्ञानया खँ गुलि चाहिँ नि नाइसे च्वंगु सः। व न्यनाः बा जिं छु याये माल धयाब्यु धकाः हालाच्वंगु, छुं हे धाये मफुत। मिखां ख्वबि बारा बारा ग्वल। सुंक त्वयाः स्वयाच्वन, ख्वाः सुंक स्वयाच्वन काय्, गुलि ज्ञानीम्ह काय् का, स्व धकाः मिखां ख्वबि स्व स्व वय्काः छुं हे धाये मफुत। आः छु धाये वा धकाः व धाइच्वन। अले वं अथे धाइच्वंगु तायाः का छु धाये माल धाइस्व। मला, थौंकन्हय् जा, ए बुरा धाइ, मला थौंकन्हय्। महाराज, हे महाराज, धयाबिज्याहुँ का, छपिसं छु धाये माल धयाबिज्याहुँ थ्व धकाः धयाच्वंच्वन, मिखां ख्वबि स्वयाच्वन। ज्ञानकेशर मन्त्रीं नं बिन्ति यानाच्वन, ए महारानी, अथे छता धाये मते ले, व अथे छता आयो प्राण घातक यायेगु ज्या छता, थ्व हुकुम छता छपिसं यानाबिज्याहुँ, लित कयाबिज्याहुँ, हुकुम लित कयाबिज्याहुँ छपिसं। प्राण घातक यायेगु ज्या मज्यू, मत्यः। मेगु छपिसं छु छु धाल व फुक्क देश, ग्राम, नगर, नयेगु, त्वनेगु, तिसा वर्ष छपिसं छु धाल तुरन्त हे तत्काल तयार यायेत जि तयार दु। थ्व चाहिँ हुकुम जितः याये मते, जिं थ्व परिमाण याये फइ मखु धकाः धयाः बिन्ति यानाच्वन। थ्व छता धाये मते धाःसा महाराजं बिन्ति यानाच्वन, अला फ्वनाच्वन काय्‌या प्राणया लागि। थ्व छता धाये मते महारानी, थ्व छता छं धाये मते, थ्व हुकुम लित का, छं लित का, ला मयासें त्वःते मखु जिं। जिं ला प्राण घातक मयासें त्वःते मखु। थुइत ला जिं थुइत चान्दा ल्हातय् तयाः थुइ प्राण मचुकुसें त्वःते मखुत। थ्व ला जिं याये हे याये। थ्व ज्याया लागि ला जिं कयाच्वं, कारगाला अन्न हालाच्वं। व अयो माहौल जुयाच्वंच्वन हला। अयो माहौल जुयाच्वंच्वन व अवस्था व राजकुमारं स्वयाच्वंच्वन। आः जिगु प्राण वनीगु हे जुल, ल्यनी धइगु जिं आशा मदत। आः जिं आशा मदयेधुंकल, आः जिं छु याये? अबुं ला सत्य वचन बी धुंकल। सत्य छं धाये धुंकुसेंलि छं सत्य वचन बी धुंकुसें सत्य दनि धइगु जूसा ला जिं याये याये जुल, हुकुम ला प्रमाण जिं याये याये। का छु याये ला, ओहो, अबुं ला सत्य बी धुंकल। आः सत्य उइत हुकुम, वचन पालन याये धुंकल। आः थौं घातक मयाइ मखुत। बरु अथें सितिकं वनेगु थ्व जीवन ला अथें छन्हु कि छन्हु ला सिना वने हे मानि। आः व अबुया सत्य तयेगु लागि जि थःथम्हं तुं सिना वने धुंकल का। वं छाय् स्याः धां, वं चान्डालया ल्हातय् तय्काः अथें सिना वनेगु जूसा ला बरु थःथम्हं हे सिना वने का जि गःपलय्। कियाः सिना वने माल का, वं अय् आन्दोलन मतये। अले छथुं हे अय् वइ मनूतय्त अनेक तनेक बाधा अडचनत वयाः छथुं हे तुरुन्तय् निर्णय याइ नि मनूतय्सं। अय् तुरुन्त निर्णय यायेगु अवस्था, अय् ल्याय्म्बलय्, ल्यासेतबलय् अनेक तनेक अय् निर्णय मनूतय्सं याइ। मला, छुं हे होश तये फइ मखु नि। ल्याय्म्हचा ल्यासेबलय् धाल धायेवं ला तुरुन्तय् का जि वन का धाल, गन ला थन फलाना जाउना दुरु ब्वाँय् वनी। आसे आसे धाये लाइ मखु का, वने गन छ्यने धुंकल, तुरुन्त ब्वाँय् वने धुंकल नि। वइ ला अय् आन्दोलन चित्त जुयाच्वंच्वं। अबुम्हय्सिया ला आकुल व्याकुल चित्त धायेगु, छु यायेगु, छु यायेगु ला, ल्वाकः बकः जुयाः मयला, म थुथु खानाच्वन, ग्यानाच्वना थ्वं याइन, थ्व घातक याइन धयाच्वन। व जुबराजं नं आः जि मयासें मजिल, थ्व यानाच्वना नं स्वया, व माहौल खनाच्वंच्वन, अपिं क्वाततत कुरुर हालाच्वंगु ताल, वा कतर मयासें जि मखुत, ह्याउँक ह्याउँक मिखना, थ्व जिं ला घातक मयासें त्वःते मखु धकाः हालाच्वन। अय् अवस्था अय् वइच्वंगु खनाः काय्म्हय्सिया आः जि अबुया सत्य तयेगु लागि जि सितिकं वनेगु ला, सत्य वचन तयाः ला जि वने दत। का जि आः थुबलय् लाक जि सिना वने मालीगु सत्य। का जि अबुया सत्य तयेगु लागि जि थःथम्हं तुं सिना वने का, का धकाः धयाः व खड्ग, हला, ज्वयाच्वंगु अय् खड्ग कयाः थःगु गःपतय् थःम्हं घ्वांद कियाः हि घ्वार्र वय्क अन हे घ्वाराक्क सित। प्राणत्याग यात अन, हला। थ्व बेलस जुबराजां नं प्राणत्याग याःगु खनाः व पद्मावती रानी नं जुलसां हाचाना बियागु सिमा गोल तुला तुल थें भूमिसं गोल गोल तुलाः मूर्छा जुयावन। थ्व बेलस ज्ञानकेशर मन्त्री नं राजा मूर्छा जुयावंगु खनाः व कलिलमा तःफसं कयाः गोल तुल थें नं गोल गोल तुलाः व नाना प्रकारं विलाप यानाच्वन। थ्व बेलस समाजु सुलोचनी रानी धालसा मनसं हर्षमान यानाः व भालपु धन्य धन्य जि भाग्य लोकं अभिवाद याइगु भय मोचन जुल का धकं भालपाव धाल। धालसा चण्डालया ल्हातं लाइम्ह मुमालक नं थःगु तुं थःम्हं तुं मृत्यु जुयावन का धकं मुसु मुसु न्हिलाः च्वन। थनंलि पद्मावती रानी नं जुल। थुगु समाचार सियाः मचा तंम्ह किसि हाथें हालाव दनाव वःगु बेलस जुबराजा प्राण त्वःताव च्वंगु खनाव नुगलं सह याये मफयाव नाना प्रकारं विलाप यात। गुगुलि प्रकारं विलाप यात धालसा, हाय हाय प्राण समानम्ह पुत्र, निरपराधं प्राण त्वःते माल। आः व जि म्वानाव च्वनाः छु प्रयोजन, छ नापं जि त्वनाव यंकि धकं मृत्यु जुयाच्वंम्ह जुबराज घस्स पुनाव चुप्पा नयाव ख्वाल नाप ख्वाल लातकाव नाना प्रकारं विलाप याः खनाव अन्तःपुरया सखीगणपनि सकलें हाहाकार यानाव च्वन। गथे धालसा ग्वम्हसिनं थःगु नुगलसं थःम्हं दायाव ग्वम्हसिनं थःगु सँ थःम्हं पुयाव ग्वम्हसिनं पृथ्वीसं गोल गोल तुलाव थ्व प्रकारं राजकुलसं हुनुन दिन्न मिंक हालाव ख्वयाव च्वंगु शब्दनं महाराजया मूर्छा जाःगु लनाव स्वःगु बेलस सुलोचनी मुसु मुसु न्हिलाव च्वंगु खनाव राजाया मनसं अति अपमान चायाव वया थ्वया मसियाव जुबराजया ख्वाल स्वयाव विलाप यानाच्वन। हनं झसुकाः तयाव दैवया नाम कयाव धाल, हा दैव, जि पुत्र बिना कारणसं फुत, जि काय् म्वाना म्वाका बिसे बिज्याये माल धकं नाना प्रकारं दैवया नामं तुं कयाव ख्वयाव च्वन। हनं पद्मावती रानीनं श्री भगवानया नामं तुं कयाव नाना प्रकारं विलाप यानाव धाल, हे करुणामय, आव जिगु प्राण कासे बिज्याहुने, आशा जि काय् म्वाकाव बियाव उद्धार यासे बिज्याये माल धकं नाना मात्रं विलाप यानाव च्वन। हनं मन्त्रीनं श्री भगवान नाम कयाव धाल, हे भगवान, आव जि थ्वम्ह राजकुमार बिनानं थ्व प्राण गथे रक्षा याये धकं हालाव ख्वयाव च्वन। हनं सखीगणपनिसेनं अनेक अनेक देवता नाम कयाव हालाव ख्वयाव च्वन। थुपुलि प्रकारं सकल मन्त्री, काजी, पहरादार, कोतवाल प्रभृति देशया प्रजागणपनि सहितं नाना मात्रं राजकुमारया गुण वर्णन यानाव देव देवतापनिसे नाम जक कयाव हाहाकार हालाच्वंगु शब्दनं जेतवन विहारसं बिज्यानाच्वंम्ह श्री शाक्यमुनि भगवानं तायाव दिव्य चक्षु कनाव स्वःगु बेलस पद्मावती प्रभृतिं सकलसेनं थःगु नामं तुं कयाव ख्वयाव च्वंगु खनाव अति करुणा चायाव मोक्षदायक धाये नाम समाधि यानाव थःगु न्हातिकाया तेज प्रकाश यानाव बिल। थ्व बेलस च्याम्ह बोधिसत्वपनिसेनं बिन्ति यात, भो शाक्यराज, थनिया दिनसं छाय् तेज प्रकाश यानाव बिज्याना, जिपनिसेनं छु याये माल धकं बिन्ति याकगु न्यनाव श्री भगवानं आज्ञा दय्कल, मेवता कारणसं मखु, कपुरवती धाया नगरसं पद्मकेतु राजाया काय् जुबराज पद्मावती रानी निम्ह स्त्री पुरुष विमानसं तयाव स्वर्ग थत यंकी। जिं नं प्रकाश याना छ्वयागु तेज अन थ्यने धुंकल धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव बोधिसत्त्वपनि च्याम्ह अन थ्यंकाव विमान खसं तयाव मृतक जुयाच्वंम्ह जुवराजा पद्मावती रानी निम्हं नं आकाश मार्गं ब्वय्‌कल यन। थ्व बेलस सभा मण्डलसं च्वन काश्यप भिक्षु प्रभृतिं सकलसेनं सभा लोकपनिस्या मन अति आश्चर्य चायाव बिन्ति यात, भो भगवान, थन धयादीम्हसं अपूर्वायकनं आकाशनं छाय् विमान गथ न्ह्याकल धकं बिन्ति याः खनाव श्री भगवानं आज्ञा दय्‌कल। भो काश्यप, छं मस्याले कपुरवती धाया नाम नगरसं पद्मकेतु राजाया काय् जीवराज राजकुमारया तमाजु सुलोचनी धाया नाम रानी छलपोलया नापं थव स्वामीयात सत्य बाचा यातकाव राज्यया अभिभारा कयाव जुवराजयात मोचल धकं च्वन बेलस थ्वम्ह जुवराजं थव बबाया सत्य वचन तय्‌काः थवत थमनं गलपतसं कियाव बबाया धर्म बच्चय् यानाव थ्वम्ह राजकुमार मृत्यु जुयावन धासेंलि थ्वया मांम्ह बबापनिसेनं जिगु नामं तुं कयाव अतिनं विलाप याकया निमित्तं जिं गभस्ति माला प्रकाश यानाव बोधिसत्त्वपनि छ्वयाव निम्हं माचा काय्‌काल छ्वया। आव सुखावती भुवनसं थथे यने धुंकल धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव पुनर्वार बिन्ति यात, भो सर्वज्ञ, धन्य धन्य छलपोल प्राणीया उपरसं करुणा तया बिज्याकम्ह, हनं दुःखी दरिद्रपनि उपरसं गथिनौ करुणा। थ्व संसारसं छलपोल बिनानं रक्षा याकम्ह सुं नं मदु। गथे धालसा थनंनि बिज्यानाव कपुरवती नगरसं जूगु सकतानं सियाव बिज्याकम्ह थथिनं परमेश्वरया चरणसं कोटि कोटि नमस्कार धकं नाना प्रकार गुण वर्णन यानाच्वन। थ्व बेलस गुगु समाचार सभासं च्वंम्ह देवपुत्रं काश्यप भिक्षुयाके बिन्ति यात, भो नायक, धन्य धन्य परमेश्वरया प्रशंसा, थ्वम्ह परमेश्वरया थिन्यागु अभिज्ञता 30 कोटि देवलोकपनिस्यानं मदु। गोमस्यनं जा 32 योजन पाक तापाकगु खँ तायाव आज्ञा दय्‌कल। जि मनसं जा भति प्रतीत मजूव जिं वनाव भति स्वया वय्‌का धकं जेतवन विहारं दनाव कपुरवती नगरसं थ्यंक न्यना वने धकं प्रस्थान यानाव वन। आव जुवराजा ला थमनं गपरे घराक किया ला वल सित, सिवल। अन ला छतुं हे वगु बौम्ह राजा केरामा तसकं फय्‌बलय् केरामा ग्वारातुले गथे भाराक भाराक ग्वारातुले छं। अथे केरामा ग्वारातुले वला भारांक ग्वारातुले। अले केरामा ग्वारातुले व भारांक ग्वारातुले झाल। मन्त्रीं नं खन, राजा ग्वारातुल वगा मूर्छा जू खन। अले ज्ञानकेश्वर मन्त्रीं नं ग्वारातुल खल, भारांक ग्वारातुल। गयो अवस्था, अयो अवस्था वल। अन सकलें ह्वाँय् ह्वाँय् ख्वल, उखें दिन्न ख्वल, का, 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 मखुसे जुल, का, मखुसे जुल, जुल, व नं मखुसे जुल धाल, हाल। अले व सुलोचनी गु रानी ला आः तिनि का जिगु मन आनन्द जू। जि मनय् तइथें जुल। जि चान्दालय् ल्हातय् तये म्वाःक हे, अथें आपासे आप गप नं कियाच्वन। हला। तुफिं पुइ म्वाःम्ह फसं पुइका आनन्द जुल। याउँसे च्वन जितः नं। हला, मनसं खँ ल्हाके म्वाल नि, वं यानाः सियागु धकाः। हला, आपासे आप स्यू खः नि धकाः वइला मुसु मुसु न्हिला आनन्द जुल का जि धकाः पहिला वाकत न्ह्याः मला ह्याउँक मिकना मैसें त्वःते मखु हालाच्वंगु ला। लिपा ला मुसु मुसु न्हिला वइला आनन्द जुल का धकाः यानाच्वन। मां ला राजकुलय् च्वंपिं का मखुसे जुल। अयो ज्ञानीम्ह राजकुमार ला अथें सित का प्राण त्याग यानाः। अबुयो धर्म बचय् यानाः वन वं, हला। सत्य तयाः वन का, छु याः का, का मखुसे जुल, आः थें ज्ञानीम्ह, आः सकस्यां नं नि, अन मरुसें ला उयो गुण लुमना वल नि, सकस्यां का स्व, गयो ज्ञानीम्ह धाल, व नं हाल, व नं हाल, अन च्वंपिं कोतवालत नं हाल, अन राजकुलय् दुने च्वंपिं फुक्कं हाल, अले व खँ ताल, पद्मावती रानीं ताल, पद्मावती रानीं का, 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 मखुसे जुल, जि काय्‌यात खः ला थें धकाः किसि हाली नि मला। मचा तनाः किसि गयो तं पुकना हाला वल। मला, अथे हाला वल तसकं मिखां हे मखं वं। ब्वाँय् वल व, तुतु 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 ब्वाँय् वल। जि मचा छु जुल थें का, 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 गय् का, छु जुल का, छेँय् स्वःबलय् ला मचा ला अन हे भारांक हि बाबाय् सिनाच्वंगु खना। काचा काचा मचायात काचा काचा घय्पुना छु जुल, छु जुल पुता का, का, मखुसे जुल। आः जितः नं वने यंकी, जितः नं यंकी, जि नं म्वाना च्वने मेल, थ्व मचा मदय्‌काः जि च्वने मखुत धकाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः वगु ग्वारातुला व ख्वयाच्वंगु, मला, अन हालाच्वंगु, अन झिंझिं शब्द वइच्वंगु व ताल। अले मूर्छा जुयाच्वंम्ह राजां चेत दयावल। अन दनाः आःयात स्वःबलय् ला अन ला व ख्वइच्वंगु, हला, महारानी पद्मावती घय्पुनाः ख्वइच्वंगु, अय् व हालाच्वंगु, अन राजकुलय् अय् माहौल जुयाच्वंगु, व शब्द, व जुयाच्वंगु घटना, व भगवानया नां कयाः इपिं हालाच्वंगु। या भगवान, रक्षा यायेमाल, थ्व अवस्था वल। थ्व अवस्थाय् जिमित रक्षा मयाकं मगात धकाः अथे भगवानया नां कयाच्वंगु यानाः गुम्ह व भगवानं अन दुःख जुयाच्वंगु व खँ तायाः वसपोलं गभस्ति माला धयागु अय्‌गु खः, वसपोलं तेज प्रकाशमान यानाच्वंगु। भगवानया तेज अन वनाः स्वयम्भुइ अय्‌जुयाः अन न्हातिकाय् तेज, न्हातिकां तेज पिहां वल। अले व तेज ला स्वार्र वयाः अन इमित रक्षा यात। च्याम्ह बोधिसत्वपिं जुयाः वल। च्याम्ह बोधिसत्वपिं वल, छु यायेमाल जिमिसं धाःसा अन गु खः कपुरबती नगरय् अबुया धर्म बचय् यानाः सत्य तयाः वंम्ह वयात यंकि, स्वर्ग थथे यंकि धकाः धायेवं च्याम्ह बोधिसत्वपिं अन आकाश मार्गं वयाः व मांम्ह व काय्‌म्ह निम्हं तयाः स्वर्गय् थथे यंकल। विमान खत न्ह्यानाः ग्वारर न्ह्यानाः अन च्वंपिन्सं ला छुं हे वास्तवय् अन च्वनाः ताय्‌कू मखु, होला। अन च्वंपिन्सं ला छु जू, गु जू, गथे जू, पलपलस त्वःगय् जू धकाः ला मस्यूच्वन। थ्व जुया जूगु खः, अन घटना थथे जुयाच्वंगु खः। अले अन च्वंपिं भिक्षुपिं, अन काश्यप भिक्षु गुम्ह न्यनीम्ह, भगवानथाय् न्ह्यःने च्वनाः न्यनीम्ह, भगवानथाय् न्ह्यःने दायाँपट्टि न्ह्यःने च्वनाः न्यनीम्ह आनन्द भिक्षु, दक्व खँ जाहेर याइम्ह। वया अन काश्यप भिक्षु, वया दायाँ सारिपुत्र, या बायाँ महामौद्गल्यायन, हला। अन लिक्क अय्‌पिं भिक्षुपिं लाय्‌नं भगवानयाथाय् अय् अरहत जुयाच्वंच्वंम्ह, भगवान ल्यूल्यू, भगवानय् जुइ लायक जुइ धुंकूपिं अय्‌पिं भिक्षुपिं दक्व दयाच्वन। अय्‌या ल्यूल्यू अन फुक्कपिं बोधिसत्व सारा भगवानया खँ अन न्यनाच्वंच्वंम्ह अन यक्व दइ। थ्व छु जुल ले? गय् जुयाः जूगु थ्व खँ धकाः कन्हय् भगवानं व फुक्कं खँ छता छता दतले थथे खः धकाः फुक्कं खँ भगवानं कनाच्वंसेंलि अन लिक्क च्वंम्ह देवपुत्र छम्हस्यां काश्यप भिक्षुयात धयाच्वन, हे गुरु, वसपोलं अपाय्‌सकं तापाःगु खँ वसपोलं तायाः अन जुयाच्वंगु खँ हे धायेफु, अन जुयाच्वंगु अय् जुयाच्वंगु। भगवान बुद्धया गय् करुणा, दुःखी दरिद्रपिन्त उद्धार याये धयागु अय् करुणा, व करुणा खनाः जि अचम्म चाल। धन्य धन्य खः वसपोल भगवान। अय्‌सां जि भचा पत्याः मजू थें जू, छकः स्वये वये ला, धात्थें जू खइ ला, थ्व खः ला ले सा, छकः जि स्वये वये का धकाः धयाः व देवपुत्र अन कपुरबती नगरय् वनाः छकः स्वया वये का निसा धकाः धयाः व काश्यप भिक्षुयात ला धयाः व न्यं वन, न्यनाः कपुरबती नगरय् वनाः स्वः वन। थनं कपुरबती नगरसं च्वनाव राजा मन्त्री प्रभृति सकल लोकपनिसेनं मुनाव हाहाकार विलाप यानाच्वन। थ्व बेलस सुलोचनीया मनसं हर्षमान यानाव राजाया चरणसं भ्वपुयाः बिन्ति यात, भो महाराज, आव तिनि छलपोलया मतिना भाव दनि धकं सियाः आव विलम्ब मयासेनं याकनं ननानं चित्रमोहिनीयात विवाह यानाव थ्व राज्यया अधिकार सकतां ब्यूव थुलि कार्य यानाव बेधुनि तुं नं छलपोलयात सुख जुइव धकं धाःगु वचन न्यनाव राजाया मनसं अति उसि धायाव मन्त्री सःताव आज्ञा दय्‌कल, भो मन्त्री, आव थ्व पापिष्ठयात गथे याये माल? थथें नं मोचके धालसा स्त्री हत्या जुइगु जुल, छु मयाये धालसा जि प्राण मोचकल। हनं प्रजागणपनि सकलसियात नं दुःख बिल। आव थथे मखुत, जिं यानागु सत्य बाचा निं तये माल। थुलि याये कारणसं जुवराजनं प्राण त्वःता वन। आव थ्वया मनोरथ जिं पूर्ण याना बिये धकं राजानं मन्त्री निम्हं सल्लाह यानाव खँ ल्हानाव प्रजापनिस्त नं मालको दुबिस्ता दय्‌काव घण्टा घोषणा यानाव च्वय्‌कल, भो महाजनपनि, प्रजागणपनि, चित्रमोहिनीयात विवाह यानाव बीत्यना मालको सामग्री सकतां तालाकि धकं धायाव देशया कुलाचार थें मालको तालातकाव नाना प्रकारया बाजं स्यनाव प्याखं स्यनाव तयार याना तल। थनंलि राजाया सत्य तये कारणसं थ्वम्ह चित्रमोहिनीयात विवाह यानाव मालको कर्म याये धुसेंलि सुलोचनी मुसु मुसु न्हिलाव बिन्ति यात, भो महाराज, छलपोलया दयानं जि पुत्री सुलोचनीयात, जि चित्रमोहिनीयात थ्व राज्य अधिकार जुल। धन्य धन्य जि म्ह्याय्‌चाया कर्म धकं महा हर्षमान यानाव बिन्ति याकु न्यनाव राजानं मन्त्रीया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्‌कल, हे रानी, आव छु याये? छ बरोबर सत्य याना तयाम्ह मेव सुं नं मदु। थ्वतेया कारणसं छं धाये थें यानाव बिया। आव जिं धयागु वचन छं न्यनेमाल। गथे धालसा छं तजा लक्षित सम्म थुका छन्त बिया। आवंलि जा जिं धया थें च्वनेमाल मखु ला? आव जिं छता छन मनसं भालपा तयागु दु। जिं धया धुन विलम्ब याये मदु, विघ्न याये मदु, तत्कालं सिद्ध याना बीमाल धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव मुसुमुसु न्हिलाव बिन्ति यात, भो स्वामी, छलपोलया वचन छाय् लगना याये, याना ब्यु। छलपोलं धाःथें जि च्वनेगु जुल। आज्ञा दय्‌कुसे याना ब्यु, बिज्याहुँ व तत्कालं याना बी धकं धाःगु न्यनाव राजाया मनसं ईर्ष्या तयाव सुंक च्वनाव च्वन। थनंलि राजा मन्त्री सल्ताव धाल, भो मन्त्री, आव जा छपनिस्त दुराचारीया जात्रा याये त्यल। थ्व पापात्मनं ब्यूगु दुःख हनं जिं नं प्राण जुयाच्वनाम्ह मोचाका बीगु स्वयाव च्वनाव धाःगु वचन न्यनाव राजा आज्ञा दय्‌कल, भो मन्त्री, आव बिन्ति याव, जुबराजाया तव भाग्य जुल। छाय्‌नं धालसा छलपोलया धर्मनं राजा जुबराजानं पुण्यया बलनं विमानसं दनावन। थथिंनगु अद्भुत न्यने मनि स्वये मनि धकं बिन्ति याःगु वचन न्यनाव राजानं आज्ञा दय्‌कल, भो मन्त्री, उखुन्हुया खँ जा, जिं नं अथेनं थथेनं धाये मफुनि धकं धायाव विमानसं जा वल खः ला? जिं नं जा भालपे मफु, ग्वम्ह दैवया दयानं विमानसं तया यन थें मसिया धकं धाःगु वचन न्यनाव मन्त्रीनं बिन्ति यात, भो महाराज, थ्वया विस्तार धालसा जिं नं मसियानि धकं राजानं मन्त्रीनं निम्हस्यां थीथी खँ ल्हाना च्वन बेलस जेतवन विहारनं वःम्ह देवपुत्र थ्यंकल वयाव राजायात स्वस्तिक आशीर्वाद बियाव च्वन। थ्व बेलस राजानं देवपुत्रया ख्वाल स्वयाव आज्ञा दय्‌कल, भो महापुरुष, छ सु खः व छाय् गनं वया धकं धाःगु वचन न्यनाव देवपुत्रनं धाल, भो महाराज, जिं नं छलपोलयाके छता बिन्ति याये धकं वया। मेवता मखु, छलपोलया कलात निम्ह दयाव च्वन। थ्वपनि निम्ह थीथी विरोध जुयाव छलपोलयात सत्य बाचा यातकाव छल कपटनं जुबराजा मोचकल धकं धाःगु समाचार सियाव राजकुमार थः मृत्यु जुया वन धकं धाःगु न्यना। थ्व बेलस थ्वम्ह मांम्ह पद्मावती रानी नाना प्रकारं शोक कयाव मृतक शरीरसं घस पुनाव जुबराजाया ख्वाल नाप ख्वाः लातकाव श्री भगवानया नामं तुं कयाव विलाप याकः खनाव परमेश्वरया शरीरसं च्वंगु मणिक कयाव किरणया प्रकाश यानाव विमान उत्पत्ति यानाव थुगु विमानसं पद्मावती जुबराज निम्ह तयाव स्वर्ग थथे यन धकं धाःगु न्यना। जि थन वया खः ला मखु ला धकं धाःगु वचन न्यनाव मन्त्रीया मनसं अति विस्मय जुयाव धाल, भो देवपुत्र, छ छलपोलसेनं गथे सिया, सुनानं धाः वल? देवपुत्रं धाःगु वचन न्यनाव, भो मन्त्री, जि जुलं मेव मखु, गुगु जेतवन विहारसं च्वनाव ग्वम्ह गौतमनाथया सेवा याना च्वनाम्ह थुका ग्वम्ह करुणानिधिनं थन छमिनं थीथी विपरीत जूगु स्वयाव थःगु मणिकया किरण प्रकाश याना हःगु तेजनं विमान खत उत्पत्ति जुयाव थुगु विमानसं तयाव राजकुमार पद्मावती रानी निम्ह थत यन भो महाराज धकं देवपुत्रं धाःगु वचन न्यनाव राजानं बिन्ति यात, भो देवपुत्र, थ्व भगवान धायाम्ह गनया खः? धन्य धन्य, थथिंम्ह परमेश्वरया दयानं खनी, जि काय् उद्धार जुल। आव जि थ्वम्ह परमेश्वरया दर्शन यायेगु इच्छा जुल। अति इच्छा धकं नाना प्रकारं बिन्ति याक खनाव देवपुत्रनं आज्ञा दय्‌कल, भो महाराज, थ्वम्ह परमेश्वरया महिमा जा सुनानं ल्हाये मफु। ग्वम्ह जुलं संसार उपरसं करुणा तयाव न्हिनं स्वपोल, चानं स्वपोल, दिव्य चक्षु कनाव ग्वम्ह ग्वम्हस्या गुगु दुःख जुल उगु भय मोचन यानाव सत्त्व प्राणीयाके परमेश्वरया महिमा जिं गन ल्हाये फइ व धकं धाःगु वचन न्यनाव राजाया मन सन्तोष जुयाव पुनर्वार, भो देवपुत्र, छलपोलया वचन जि मन सन्तोष जुइ धुन। भो देवपुत्र, आव गथे याये? जि धालसा थ्वम्ह परमेश्वरया दर्शन यायेगु अति इच्छा जुल। गथे याये माल? थुगुलि जिगु उपरसं करुणा तयाव जिगु आशा पूर्ण यानाव ब्यु। जिगु बिन्ति थ्यंकाः बिज्यायेमाल धकं नाना मातनं बिन्ति याः खनाव देवपुत्रं धाल, भो राजा, अम्थे जुलसा जि वनाव स्वल वने अवसर स्वयाव बिन्ति यानाबी व निमन्त्रणा पत्रनि च्वसे बिज्याहुने धकं धाःगु वचन न्यनाव तत्कालं निमन्त्रणा पत्र च्वयाबिल। गथे धालसा भगवान बुद्ध वीरेश बुद्धनाथ नमोस्तुते, बुद्धकाय नमोस्तुते, शाक्यकेतु नमोस्तुते, आमन्त्रयाम्यहं नाथ पूजा मण्ड करोम्यहं भिक्षुगणेशाद चतुष्टौ दिश समागते आगन्तुं सर्वा समस्त मम भाग्य विशेषतः बुद्ध मार्ग विज्ञानं आगच्छं भगवान मुने। गथे धालसा हे भगवान, हे बुद्धवीर, हे बुद्धनाथ, छलपोलया चरण कमलसं जिगु भावना सहस्र कोटि नमस्कार नमस्कार। छु कारणसं धालसा जि जुलन महाअज्ञानी बुद्ध मार्गया भेद मसिया च्वनाम्ह आः व छलपोलयात जिगु पुजा निमन्त्रणा याना हयाः जि अनाथया उपर दया करुणा तयाव थथिनि च्यान्हु छलपोलया भिक्षु संघ सहितनं यानाव बिज्यायेमाल धकं श्लोक दय्काव राजानं देवपुत्रयात लःल्हाना बिल। भगवानं गु धयाबिज्याःगु खँ पत्याः मजुयाः, जि स्वः वने का धकाः व देवपुत्र ला अन कपिलवस्तु नगरय् ला स्वः वल। अन जुयाच्वंगु घटनात वं स्वयाच्वन, चाचाःगुला स्वयाच्वन, थ्व घटना छु छु खः, गय् खः धकाः भगवानं धाःथें जुयाच्वंगु खः ला कि मखु ले धकाः व चाचाःगुला स्वयाच्वन। अन ला व सुलोचनी महारानीनं आः न्ह्यावय् जूसां नं जुबराजं ला त्याग याना वन। छपिसं धाःथें सत्य तयाः ला वने धुंकल। आः जि म्ह्याय् चित्रमोहिनीयात ब्याहा याना बी माल, मयासें मयल का। आः थ्व छगू ला याये माल नि। जिं गु खः इच्छा यानागु जिगु मनोरथ ला पूर्ण याना बी माल नि। जितः छपिसं गु खः मतिना भाव तयाः जितः लछि दसम्म हुकुम बी दुसें ला याये माल थ्व का, थ्व छगू याना बिया माल धायेवं ला जुजुया ला मतिइ मतिइ तं वयाच्वन। स्व स्व, थ्वं गय् जक दुःख ब्यू द। जि प्राण समानम्ह काय्‌यात थ्वं यानाः मोचन याउ नि, थ्वं यानाः सिनावंगु खः नि थ्व। थ्वं उलि मयाउ जूसा थ्वं थुइत ला जिं बाकि हे तये मखु थुइत। आः छु याये, थ्वयाम्ह दुराचार मिसायात याना मिला मल। काय्‌नं ला उकिया लागि सत्य तये लागि ला सिनावंगु खः। आः थुगु खँ ला जिं याना बी माल धकाः धया। अले अनयागु गु खः नियम कुलाचार थें यायेमाःगु दुःख दुःख ब्यंका छ्वयेमाःगु फुक्कं सिधय्के धुनाः नं व चित्रमोहिनीयात ब्याहा याना बिल। घण्टा घोष याना च्वय्‌कल, प्रजापिं नाप नं दुबिस्ता दय्‌कल, प्रजापिन्त नं धाल, अन च्वंपिं कोतवाल, सैन्य, सिपाइँ, मन्त्री सारासित का आः न्ह्यागुसां झीसं याये माल थ्व धकाः धया चित्रमोहिनीयात ब्याहा याना बिल। घण्टा घोष यानाः गं थानाः च्वय्‌केगु हला। गं थानाः सारा थासय् तां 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 का चित्रमोहिनी राजकुमारीयात ब्याहा याना बीगु जुल धकाः धया ब्याहा याना बियाः चित्रमोहिनीयात अनयागु राजकुमार घोषणा याः धाःसा युवराजी हला, राजकुमारी घोषणा जुल। आः थुलि याये दुसें ला व ला खुसी जुल सुलोचनी। आः तिनि जि खुसी जुल का। आः तिनि जिं गु मतिइ तइथें जुल का। आः जि मन याउँसे च्वन धकाः धया हालाच्वन। अले महाराजां उइत धयाच्वन, आः छन्त लछि दसम्म जक जिं थ्व हुकुम पलिमान यानागु खः। आः लछि दयावंगु ला, आः छं ला छंगु वचन ला पलिमान याये माल। आः छ हानं जिगु धाइथें च्वनेमाल खः ला? धाः, खः। आः जि छपिसं धाइथें च्वनेगु जुल। आः जि मनोरथ पूर्ण जुल, छपिसं धाःथें च्वनेगु जुल धकाः मन्त्री न्ह्यःने तल। स्व महारानी, छंगु ज्या दक्वं जिं पूर्ण याये धुन। आः छ जिं धाइथें च्वनेगु खः ला? जिं धाःगु तुरुन्तय् तत्काल छं यायेगु खः ला सा? सत्य, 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 जिं यायेगु। छपिसं धाःगु ज्या जिं तत्कालं पूरा याये जिं। छपिसं धाःगु खँ जिं न्यने, तुरुन्तय् न्यनाः गु खः यायेमाःगु ज्या जिं यानाबी। थ्व जि यायेगु तयार जुल धकाः धाःगु वचन उइके नं काल। अले ज्ञानकेशर मन्त्री व जुजुया निम्हय्‌सिया खँ ल्हानाच्वन। अखुन्हु ला तःभाग्य जू थें च्वं। अखुन्हु स्यू। व गु खः झी राजकुमार, झी महारानी अन ख्वया च्वंथाय् अन विमान ख्वत हयाः अन च्वय् अन महारानी गु खः यंकू थें च्वं धयाः तःभाग्य जुल स्यू न। सु वः, गय् वः, गथे वः, ज्या जिं मसिल। जि ला अथे जुयाच्वंच्वं थें नं तःभाग्य खः। द्यःपिन्सं नं स्वर्गय् थतिंगु थें च्वं धकाः निम्हय्‌सिया सल्लाह यानाः खँ ल्हाना। खः, जितः नं अथे थें च्वन स्यू। अले विमान ख्वत वः, छु जुल, गु जुल, जिं नं धाये फु मफयाच्वन धकाः इमि निम्हय्‌सिया क्वार क्वार हालाच्वंगु। अन हे लाक्क वयाः धाः वल। व देवपुत्र वयाः व खँ न्यनाच्वंम्हय्‌सिया, जिं छगू बिन्ति याये धकाः वया, छपिसं न्यना बिज्याये ला धाल। ज्यू, छु धाये नं, छ सु खः, गनं वइम्ह, छ छाय् वया धाल। छपिनि निम्ह कलाःपिं खः ला, विपरीत जुयाच्वंपिं हला, कलाःपिं निम्ह ल्वापु जुयाच्वंपिं दु खः ला महाराज? खः, छं गय् सिल छं? अले छपिनि गु खः लछिसम्म थथे हुकुम परिमाण याये धकाः छलकपट यानाः ह्यय्‌काः महारानीं थथे काःगु खः ला? खः, व नं खः, फुक्क खँ खः। जुबराज धकाः नां जुयाच्वंम्ह छपिनि काय्‌नं छपिनिगु सत्य वचन तये लागि गबलय् तिनाः सिनावंगु खः? खः, व नं खः। राजकुमारीत ब्याहा यानाब्यूगु नं खः। दक्वं हे खः, छं गन सिल, गय् सिल थ्व? फुक्क हे खँ गथे खः अथे। छं गय् सिल ला? थ्व खँ ला स्यूम्ह ला भगवान जेतवन विहारय् च्वंम्ह व भगवानं खँ कंगुलिं यानाः नं जिं थ्व सिल। अले जि पत्याः मजुयाः छकः स्वये का धकाः जि स्वः वयागु, सु धाल। जि देवपुत्र का, जि थन वया। ए हे देवपुत्र का वा, नमस्कार। थन हे जुयाच्वंगु खँ, जिमित उद्धार याइम्ह भगवान ला जेतवन विहारय् च्वनाः अन च्वनाः यानाच्वंगु जुयाच्वन खनी, मसिल जिमिसं। व जेतवन विहारय् च्वंम्ह भगवान गय् च्वंम्ह जि दर्शन याये इच्छा जुल। अयो दक्व स्यूम्ह संसारयात उद्धार याइ धकाः धाःम्ह, अय्म्ह भगवान छकः जि दर्शन यायेमाल। जितः दर्शन यायेगु उपाय छकः यानाबिज्याहुँ। जि ला अन सेवा यानाच्वनाम्ह खः। व भगवानया जि सेवा यानाच्वनाम्ह खः। आः जिं अवसर स्वयाः जिं बिन्ति यानाः वसपोलयात थ्व खँ जाहेर याये। थ्व खँ जिं वसपोलयात बिन्ति तये। छं बिन्ति पत्र च्व, मला निमन्त्रणा पत्र च्व छं। छपिन्सं निमन्त्रणा च्वयाः निमन्त्रणा पत्र छगू द ब्यु। व जिं यंकाः वसपोलयात ल्हातय् तयाबी। अले वसपोलं स्वयाः थन वइ, मला छन्त दर्शन बी वइ। छं धन्दा कायेम्वाः। जिं अवसर स्वयाः थ्व खँ फुक्कं जिं विधि विस्तार फुक्कं जिं अन कनाबी। छं धन्दा कायेम्वाः नि का निमन्त्रणा च्वल। अले निमन्त्रणा पत्र च्वल। मला भगवान बुद्ध, भगवान बुद्ध छपिं थें ज्याःम्ह सुं मरु। छपिनि सर्वसंघ सहित जिथाय् बिज्याहुँ, जिं गुखः छपिन्त पुजा मान्यता बी, छपिन्त जि पुजा छगू बी इच्छा जुल। छपिं बिज्याहुँ, जि छन पुजा याये धकाः जि इच्छा याना, छपिन्त पिण्डपात दान याये, मला भोजन दान याये। बिज्याहुँ, जि 15 दान याये, छपिन्त बिज्याहुँ, जि थ्व इच्छा यायेगु इच्छा जुल, बिज्याहुँ धकाः धयाः, अय् फुक्क निमन्त्रणा पत्र च्वयाः भगवानयात बिल। अले गुखः व देवपुत्रं नं वां ज्वनाः व भगवानयाथाय् वनाः लःल्हाः वन। थनंलि देवपुत्रं जुलसां राजाया वचन थें न्यनाव धन्य धन्य परमेश्वर धकं अनया विस्तार सकतां स्वयाव मनसं हर्षमान यानाव थुगुलि निमन्त्रणा पत्र ज्वनाव जेतवन विहारं थ्यंकल वयाव राजानं बियाहःगु निमन्त्रणा पत्र ब्वनाव बिन्ति यात। थ्व बेलस श्री भगवान मुसु मुसु न्हिलाः आज्ञा दय्कल, हे देवपुत्र, छ गन वना वया धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव थ्वम्ह देवपुत्रं बिन्ति यात, हे भगवान, छलपोलसेनं कपुरवती नगरसं च्वनाव जुबराजनया खँ विस्तार आज्ञा दय्कूगु पतित मजुयाः स्वल वना वया। छलपोलसेनं गथे आज्ञा दय्कल अथे सकतां जुव खनी धन्य धकं धन्य धन्य धकं अनं नमस्कार यानाव जि वयेत्यना। बेलस थ्वम्ह राजानं छलपोलयात निमन्त्रणा पत्र च्वयाव जितः बिया हल धकं बिन्ति यानाव सकल भिक्षुगणपनिसेनं मनसं हर्षमान यानाच्वन। न्याखँ तुति। थनंलि अन अन कपुरवती नगरसं राजानं मन्त्रीया ख्वाल स्वयाः धाल, भो मन्त्री, आः व दुराचारी मिसा छम्हसिया जात्रा यायेमानि। जिं नुगलसं ईर्ष्या दनि। थ्वयात धालसा निश्चय नं थ्वया देशसं तये मखुत। आः व थ्वयात विपरीत यानाव निचा जातियात फ्वन बियाव छ्वये। थ्वया प्राण धालसा गथे याना काये? आः व छं थाहां वनाव थ्व देशसं ग्वम्ह दरिद्र जुल, वम्ह माला हकि थ्वयात बियाव छ्वये, विलम्ब याये मते धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव ज्ञानकेशर मन्त्रीनं जुलसां राजाया आज्ञा थें तत्काल वनाः विरूप फ्वगिंत माल वन। व निमन्त्रणा पत्र ब्वनाः भगवानयात क्यनावल। अन च्वंपिं जेतवन विहारय् च्वंपिं भिक्षुपिं सर्वसंघपिं खुसि जुल। आः झी 15 दान काःवने दत, झी भोजन दान बीथाय् वनाः पुजा मान्यता काःवने दइगु जुल। आः झी अन वनेगु का धकाः इपिं भिक्षुपिं हर्षमान जुयाच्वन। अले च्यान्हु दुखुन्हु ला अन बिज्याहुँ धकाः धाःगु, च्यान्हु दइखुन्हु वने धकाः असकुने फुक्कं हर्षमान जुयाच्वन। अनया खँ विस्तार फुक्कं भगवानयात थथे थथे धाःगुलिं जि स्वः वनागु खः। अले स्वः वनागु अवस्थाय् अनं नं छपिन्त नमस्कार यानागु अवस्थाय् वसपोलं व राजानं जितः निमन्त्रणा पत्र च्वया बियाहःगु खः नि थ्व। धन्य धन्य खः छपिं। अन हे जूगु खँ छपिसं थें स्यूपिं सुं मरु हे भगवान धकाः भगवानं अन न्हि स्वपल, चान्हु स्वपल धाः, न्हि स्वकः स्वइगु, न्हि मला न्हिच्छिया स्वकः, सु सु दरिद्र, सुनां सुनां नां कयाच्वन, अले चान्हय् नं स्वकः स्वइगु, सु सु दरिद्र, सु सु दुःख जुल, सुयात छु दुःख जुल, सुनां नां कयाच्वन, उइत उद्धार यायेमाः धकाः चान्हय् न्हि नं स्वइगु धकाः धाःगु। मला अय्‌जुयाः भगवानया स्वयम्भुइ मिखा तयातःगु मला छचाःखेलं पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण मिखा स्वयाच्वंगु कारण मला यक्व स्वयाः कारणसं अले छ्यनय् गभस्ति माला यक्व होला व दक्वं ल्याहां वइगु। व ल्याहां वइगु तेज वनाः चाःहिला हानं तेज फतां तुं न्हापां तुं ल्याहां वइगु। अय् तयातःगु का। मिखा दायाँ बायाँ मिखा, अले अन तयातःगु व तेज पुञ्ज, तेज पुञ्ज धाइ। मला, थथे यानाः गोल लाक तयातःगु, सिन्हः पता थें तयातःगु तेजपुण्ड, अले चाहिँ नि एक क्वेसन मार्क यानातःगु व तेज पिहां वंगु, मला, स्वार्र चाःहिलाः तेज पिहां वंगु, अन तेज दुहां वंगु याना तयातःगु। व भगवान बुद्धं स्वयाः अय्‌नाच्वंगु। अन थ्व कपिलवस्तु नगरय् खँ वल, मला, कपिलवस्तु नगरय् व जुजुया गुलि तं वइच्वंगु जुइ, ज्ञानकेशर मन्त्रीत, जितः ईर्ष्या दनि स्यू। थ्व पापात्मा दुराचारी मिसां याःगु व स्वये ला उइत ला प्राणदण्ड हे बी मास्ति वः जितः व मिसायात। आः व मिसायात हत्या यानाः छु यायेगु? आः थ्वयात फ्वगिंयात दान बेछ्वये माल का थ्व रानीयात, द मेल थ्व रानी। आः थ्वं याःगुलिं थुइत दण्ड थ्व हे का, थुइत फ्वगिंयात दान बेछ्वये। वं ला धाइतय् धुंकल, जिं धाःगु खँ थन तत्कालं न्यने माल धकाः व खँ न्यंकातये धुंकल, सत्य कबुल यानातये धुंकल। अकिं व सत्य कबुल अनुसारं वयात फ्वगिं हयेसा त फ्वगिंयात दान बिया छ्वः, वं खँ न्यने माल। अले फ्वगिं माय्‌क स्वल, का माला हिं थन गुम्ह दरिद्र जुयाच्वंम्ह फ्वगिं दु, वइत माली का। मन्त्री नं तं वयाच्वंगु दु, मला। अय्‌म्ह राजकुमारयात अय् स्याये माःगु अवस्थाय्, अय् प्राण अय् त्वःता वंगु। तयावंगु, हला, वं यानाच्वंगु स्याःगु व खँ लुमंकाः ज्ञानकेशर मन्त्रीया मनय् इच्छा तयाः माः वनाच्वंगु। लँ वंवं लँ वं पतिनं वं माला माला जुजुं छगुलि मठ थानसं अग्नि मठया दुनेसं च्वनाच्वंम्ह पापदेही कुष्ठ नं थियाच्वंम्ह जाचक छम्ह खनाव मनसं आश्चर्य चायाव स्वयाच्वन। थ्व जाचक जुइ गथिनं धालसा महापातकी गंगल दयाच्वन। मेघ थें हाकु वर्ण जुयाच्वंम्ह, छपा तुति खुल, छपा मिखा कान धुसि ल्ययाच्वंम्ह, सकल लोकं निन्दा याये बहल जुयाच्वंम्ह थथिंम्ह जाचक छम्ह खनाव मन्त्रीया मनसं आश्चर्य चायाव स्वयाव धाल, भो जाचक, छ नं जुलं अतिनं दुःख सियाव च्वन। आव जिं छन्त छुं न छुं ता बियाव छ्वये। वाये धकं धाःगु न्यनाव थ्वम्ह जाचकया मनसं हर्षमान यानाव वाथाक्क मिंक दनाव तुति छपा खुल कयाव मन्त्री नापं ब्वां वल। थ्व बेलस ज्ञानकेशर मन्त्रीनं राजाया थासं थ्यंकः वनाव बिन्ति यात, भो महाराज, छलपोलया आज्ञा थें अतिनं दरिद्र विरूपम्ह जाचक छम्ह ब्वनाव हये धुन धकं बिन्ति याःगु न्यनाव राजाया मनसं हर्षमान यानाव आज्ञा दय्‌कल, भो मन्त्री, आव छ थथें वनाव आम मन दुर्मति सुलचनी ब्वनाव हकि धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव अन्तःपुरसं वनाव रानीयात नापं ब्वनाव राजाया थासं थ्यंकः हल। हःगु खनाव राजाया मनसं अति हर्षमान यानाव धाल, हे प्रिये, जिं जुलसां छं धाया वचन परिमाण यानाव छं धाक्व सकतां याना बी धुन। आव जिं धाया वचन छं न्यनेमाल खः ला धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव सुलोचनीं बिन्ति यात, भो महाराज, छलपोल दयानं जिगु मनोरथ पूर्ण जुल। आव छलपोलसेनं आज्ञा दयागु जिं सत्य सत्यनं यायेगु जुल धकं सत्य बाचा याःगु न्यनाव राजानं आज्ञा दय्‌कल, भो मन्त्री, आमथे जुलसा आम छं ब्वना हयाम्ह जाचकयात बियाव छ्वव, विलम्ब याये मते धकं रानीया ल्हात ज्वनाः मन्त्रीयात लःल्हाना बिल। थनंलि ज्ञानकेशर मन्त्रीनं राजाया आज्ञा थें थ्वम्ह जाचकयात अन्नपान इत्यादि तयातःगु ज्वनाव सुलोचनी रानीयात ल्हाः ज्वनाव मन्त्रीनं थ्वम्ह जाचकयात सःताव थ्वम्ह महारानी थ्वयात दान बिल। थनंलि रानीया मनसं अथे थथे धाये मसियाव मन्त्रीया ख्वालय् धाल, हा जन्म थनिया दिनसं छाय् जितः थथिंगु फचित? जिं जा सुयातं नं छुं यानागु मदु। छुया कारणसं जितः थथिंगु हवाल या धकं नाना माथं बिन्ति यानाव धाल। थ्व बेलस मन्त्रीनं धाल, भो सुलोचनी, आम खँ छता जिं मसिया, महाराजनं गथे आज्ञा जुल अथे जक सिया। जिके बिन्ति यानाः नं छुं नं मचाक, जि थासं हालाच्वने मते धकं धायाव गलपतसं पितिनाव छ्वत। थ्व बेलस थ्वम्ह जाचकया मनसं हर्षमान यानाव रानीयात ल्हातं सातु सालाव यन। थनंलि जाचकनं थव ल्हातं सातु साःगु खनाव रानीया मनसं थुति भालपु, हा दैव, थथिंगु छलकपट याइ मतया धकं नाना माथं विलाप यानाव ख्वयावन। थ्व बेलस चित्रमोहिनीनं थव मांम्ह फ्वने बिया छ्वगु समाचार सियाव बौया थासय् वयाः बिन्ति यात, भो महाराज, छलपोलया मनसं छु लुल? थःगु कलाःयात फ्वने बियाछ्वल यानं लोकं अभिवाद याइ मखु ला? जि मांयात थथिंनं पछित छाय् व बिना अपराधनं थथे छाय् याना अजोग्य भो पिता धकं नाना माथं विलाप यानाव च्वन खनाव राजानं आज्ञा दय्कल, भो पुत्र चित्रमोहिनी, छं मांया अपराध छं गथे मसिया? थुगु शोकनं लुमना वलसा छं मांयात मोचकानं भिन्तुका। आव छु याये? कु अन्न, कु द्रव्य, कु स्त्री थ्वते त्वःते माल। विशेषनं छं मांम्ह जिव सत्य बाचा याना तयागु दु। थ्वतेया कारणसं थथे जुल। भो पुता, जो मति सो गति, थ्व संसारसं ग्वम्हसं या जुलसां भिनगु चित्त याये माःगु कारणसं थुलि याये निमित्तं थुका। गथे धालसा गुगु मति जुल उगु गति जुइ व संसारं दैव याना तःगु थथे खः। थ्वतेया कारणसं सत्संगत याये माल। सत्संगत जुलसा सद्गति प्राप्त जुइ व आव छु याये? छ हालाच्वनाय् छुं प्रयोजन मदु धकं धीरज बियाव तल। व रानीयात, हला, सःत हुँ, कौं सःत हुँ त, रानीयात सःत वा हुँ धकाः ज्ञानकेशर मन्त्रीयात धाल। व ज्ञानकेशर मन्त्रीनं गुम्ह ब्वनाम्ह फ्वगिं ला गलः दयाच्वंच्वंम्ह, गंगलः दयाच्वं, गलः दयाच्वंच्वंम्ह, हाकुसे च्वंम्ह, तुति छपा लंग्रा, छपा मिखा कांम्ह, गुलि जक वइ नं तं व, हला। अय्‌म्ह अग्नि मठय् च्वंच्वंम्ह, मि च्यानाच्वंगु मठय् मि च्याका च्वंच्वनी नि, हला। अय्‌म्ह हाकुसे फकिर न्याम्ह। अय् मि च्याका, मि क्वनाच्वंच्वंम्ह, अय्‌म्ह फ्वगिं खंने, अय्‌म्हसित ब्वनावं, हला। व ला लंग्रा लंग्रा खु कयाः वल ला, हला। लंग्रा लंग्रा कयाः खु कयाः वारा वारा ब्वाँय् वल। व ला छपा तुति ला कथि ज्वनाः वारा वारा ब्वाँय् वल का, थैत्य बिया माली का महाराजं धाःथें हयाः वं तइतल। जुजुं नं कासा महारानी सःताइ धाल, महारानीत। हे न जिं हे न महाराज। ब्वना हे न छपा धाःथें दरिद्रम्ह बांमलाःम्ह फ्वगिं जिं ब्वना हे न। का उइत सःताइ धाल महाराजं रानीत, ए महारानी, आः छ जि धाःथें च्वनेमाल खः ला? मला छगू जि सत्य बचा ब्वना तयातु। सत्य सत्य छं धाःथें च्वनेगु जुल। छं गय् धाल, अय् जिं वचन यायेगु जुल। का धायेवल। अले वइत ल्हाः ज्वनाः मन्त्रीयात थ्वइत व फ्वगिंयात दान बियाछ्व। का मन्त्री बियाछ्व धायेवल। व ला ज्ञानकेशर मन्त्रीं का चाक मिंक महारानीत ल्हाः ज्वनाः का बिज्याहुँ। आः महाराजया हुकुम परिमाण ला यायेगु ज्या ला जिगु खः। का ज्वनु धकाः सातु सालाः। ए, छु यानागु छं? थथे याये ज्यू ला छं? छाय् यानागु? छु यानागु? आः नयेगु त्वनेगु वस्तु ज्वनाः फ्वगिंयात का, थ्व फ्वगिंयात दान बीगु छन्त। महाराजया हुकुम अनुसारं छपिन्त थ्व का, ना फ्वगिं। थ्व महारानी छम्ह नं छन्त, नयेगु त्वनेगु वस्तु नं छन्त थ्व बियागु जुल। का यंकि छन्त का थ्व दान बियागु जुल। छन्त स्वया बीत धयागु का, का धायेवल। व फ्वगिं गु गलः दइच्वंम्ह हाकुम्ह फ्वगिं ल्हाः ज्वनाः महारानीत सात सालाः, ए, छु यानागु द, छु यानागु? थथे याये ज्यू ला? थथे पचित छाय् द? वांसां मांसां थथे याये ज्यू ला द? याये मज्यू, अय् मते, जिं थथे खँ जिं छुं नं मस्यू। महाराजं गथे हुकुम जुल, जिं व हे जक जिं यानागु खः। थ्व जितः धयां मचाः, जितः धयां जी मखु। थ्व ला महाराजयात धायेमाः। छं गय् याये माल यानाबिज्याहुँ, महाराजया हुकुम परिमाण जिं यानागु खः। का हुँ, थन च्वने म्वाःल का, पिहां वल का, यंकि, यंकि, का हुँ ला, गप तिना घ्वाः घ्वाः यानाः पितिना छ्वल। अले पितिना छ्वयाः व ला घ्वाँय् घ्वाँय् खुल, स्व, स्व, जितः याःगु थथे याये मते या, जितः ला व फ्वगिं घ्वाः सालाः यंकल। अले ला अन ला राजकुमारी धुरुरु ब्वाँय् वल चित्रमोहिनी। थथे ला जि मांयात थथे याये ला मत्यः खः। महाराजयात वयाः धाःवल, हे पिता, छपिसं छु यानागु? जि मांयात छाय् फ्वगिंत थथे दान बियाछ्वया? थथे याये ज्यू ला? थथे हुकुम, थथे चाहिँ नि गु खः, दण्ड बी ज्यू ला? जि मांनं छु याःगु दु? का धकाः धयाः वं धाःवल। धाःवल, हे पुता, छं मस्यूनि। वं अथे याःगु स्वये ला जितः ला उइत दण्ड बियाः मोच, हला, उइत स्याना छ्वया भिं खः। अय्‌सां नं जिं अय् छता जिं मयाना, हला, प्राणी हिंसा यायेगु गु खः, घातक यायेगु ज्या जिं छि मांनं थें अथे ला जिं मयाना खः। छाय् वं घातक याःगु ला वं वचन बियाः नं खः नि। छं गय् ल्वःमंगु छं। अय्‌सां छि मां व जि विशेष सत्य कबुल यानातयागु खः। व सत्य कबुल थें जिं उइत बियाछ्वयागु खः। छं मस्यूनि, कु अन्न, कु द्रव्य, कु स्त्री, थुपिं दक्व त्वःते माल धाः। मला, कु अन्न धाःगु ला ध्वगिना वनाच्वंगु अन्न, हला, कु द्रव्य धाःगु खुँ जुयाच्वंगु ध्यबा, कु स्त्री धाःगु मभिंपिं मिस्त। अय्‌पिं दक्व त्वःते माल। अय्‌पिं सत्संगत याये मजिल। सत्संगत भिंसा सद्गति प्राप्त जुइ। सत्संगत याये माल। भिंभिंपिं नाप संगत याये माल। संगत बांलाःसा जक फुक्कं चिज भिनी, थःपिं नं सद्गति लाये दइ, थःपिं नं भिंगु थासय् चाःहिले दइ। उकिं थ्व हे खः, जो मति सो गति, छु मतिइ तल अथे जुइ। मतलब थःम्हं गाः मू गालय् थः तुं कुतुनि, म्वाःमदुपिन्त बिचाः याये मज्यू। बांमलाःगु चित्त, कुचित्त, मला, पाप चित्त सुनां यात, वयात तुं अन दुने स्यंका यंकी ला। मला, दुने नुगलय् बिख दाः जुइक, बिख थन उत्पन्न यानाः कर्पिन्त स्यंके धकाः व खः। मतिइ तयाः अन व खः, बिख उत्पत्ति यात धाःसा व बिखं पहिला न्हापालाक व छु मतिइ वय्क च्वंगु व खः, वइत तुं स्यंकी ला। व बिखं स्यंकी, मला, बिखं, अले व बिखं ला वइत दुने पहिला वइत स्यंकी, कर्पिन्त वं स्यंकी धातलें थः हे पहिला स्यनी ला। थः हे पहिला व खः बिखं दाः जुइका यंकाः स्यनी, अले तिनि वं कर्पिं नं स्यन, अले व मतिइ तयाच्वंम्ह व नं स्यन। कि सुनानं जो मति सो गति, सुनां छु छु मतिइ तल, व अथे थथे जुइगु खः। कि म्वाःमदु बिचाः, म्वाःमदु अय् झीसं याये मजिल, सत्संगत याये माल, सद्गति प्राप्त जुइकेगु लागि भिंगु मति, भिंगु धर्म, भिंगु चित्त, ज्ञान चित्त, सुचित्त याये माल, धर्म चित्त याये माल, थथे खः धकाः न्ह्याम्हसित कनाः थिर यात। थनंलि प्रजालोकपनि सकलें थीथी हालाः च्वन। गथे धालसा, अहो आश्चर्य, छुया कारणसं थ्वम्ह रानीनं थथिंम्ह जाँचकयां दान बिल मस्याः धकं हानं ग्वम्हस्यां धाल। थ्व पापात्मा दुराचारी दुर्मति रानीयात थःम्हं तुं यानागु कर्मया भोग थःम्हं नये माल का धकं थ्वते प्रकारं प्रजागणपनि थीथी हालाः च्वन। थनंलि राजाया मनोरथ पूर्ण जुयाः मन्त्री सःताः धाल, भो मन्त्री, आव जिं भालपागु कार्य याये धुन। श्री भगवानया दर्शन छता याये मफुनि। आव गथे याये माल, गथे याये? भगवान बिज्यातसा पुजा सामग्री छुं नं मदुनि। थ्वतेया कारणसं सत्कां सामग्री तयार याव हनं गन गन मनोहर जुल अन अन सिंहासन आदि तयाव दानशाला दय्की व धकं धाःगु वचन यानाः ज्ञानकेशर मन्त्रीनं नाना तरहनं नाना प्रकारं सामग्री तयार यात। थनंलि दिं बेला स्वया तयाव राजा मन्त्रीयात आज्ञा दय्कल, भो मन्त्री, आव गथे याये? थ्व परमेश्वर बिज्याकेगु दिं धालसा थनिं नं जुल। श्री भगवान धालसा आवतले बिमज्याकनि। थ्वतेया कारणसं निमन्त्रणा याये माल धकं धायाव पद्मकेतु राजानं जुलसां न्याता रंगनं स्वान तयाव ताय् अक्षर दापो स्वान तयाव ल्हात निपासन स्वान सन ज्वनाव कर्मशिखाया च्वसं च्वनाव जेतवन विहारपाखे स्वयाव श्री भगवानया नाम कयाव स्वान वलाव छ्वत। थनंलि ल्हात हात ज्वलपाव बिन्ति यात, हे भगवान, थनिया दिनसं जिं श्रद्धा भाव तयाव छलपोलयात पुजा याये धकं भालपाव धर्माकर नाम देवपुत्रयात बिन्ति याना हयागु निमन्त्रणा पत्र बिसि हया थुगु पत्रसं बिन्ति याना हया थें नं शिष्यगणपनि सकलें सहित याना बिज्याये माल धकं बिन्ति याना च्वन। थ्व बेलस थ्वम्ह राजानं ह्वलाहःगु ताय् स्वानं जुलसानं आकाशं वनाः श्री भगवानयाके स्वानं वागात वन। थ्व बेलस शिष्यगणपनिसेनं खनाव श्री भगवानयाके बिन्ति यात, हे नाथ, थनिया दिनसं अकस्मातनं छाय् स्वां वागात, सुयानं अनुभावनं जुल धकं बिन्ति याक खनाव श्री भगवान आज्ञा दय्कल, हे भिक्षुगणपनि, छपनिसेनं ल्वःमन ला? उखुन्हु धर्माकर नाम देवपुत्रं बियाहःगु निमन्त्रणा पत्रसं च्वन थें कपुरवती नगरसं पिण्डपात्र दान याये धकं थनिया दिनसं पद्मकेतु राजा कर्मया शिखासं च्वनाव निमन्त्रणा यानाव च्वन। अथनं स्वान ह्वला हयागुया अथनं स्वान वागात वल। भो शिष्यगणपनि, आव झी सकलें वनाव थ्वम्ह राजाया मनोरथ पूर्ण याये वने नुयः धकं विलम्ब याये मते धकं आज्ञा दय्काव बिज्याक खनाव शिष्यगणपनि सकलस्यानं मन हर्षमान यानाव थव थव आसनं दनाव नाना प्रकारं वाद्य थानाव छत्र ध्वज प्रताप चामल इत्यादि ब्वय्काव महा उत्साह यानाव भिक्षुगणपनि सकलेनं मुनकाव कपुरवती नगरसं बिज्याक धकं अधि पराक्रम यानाव आकाशनं गमन यानाव राजहंस ब्वसे वंथें ब्वसे वनाव कपुरवती नगरसं समीपसं थ्यंकल बिज्यात। थन आकाशनं श्री भगवान बिज्याकगु खनाव पद्मकेतु राजानं हताहतासनं थव मन्त्री सःताव आज्ञा दय्कल, भो मन्त्री, वायो वायो, परमेश्वर भगवान बिज्यात जुइमाल, स्व स्व धकं क्यनाव हताहतासनं नाना प्रकारया वाद्य थातकाव ताय् अक्षत दाफल स्वान ज्वनाव स्वल वन। थ्व बेलस श्रद्धा भावनं यानाव मान्य यानाव सालाव वसालाव नाना प्रकारनं सिन्दूर जात्रा यानाव लँ स्वयाव राजकुलसं बिज्याकल। थथिंनं थानसं धालसा शुद्ध भूमिसं साक्षीनं बँ थिलाव नाना प्रकारनं रत्न थुना तयागु सिंहासनसं अनेक छत्र ध्वज प्रताप चामल इत्यादि ब्वय्काव नाना प्रकारया इलानं प्यनाव तया थासं नाना प्रकारया पाट पटम्बर, ढोल पाव, नाना प्रकारया स्वान माला इत्यादि किंकिन जाल प्यनाव थासं बिज्याकाव पञ्चोपचार पुजा यानाव गंगाजलं तुति चाय्काव श्रीखण्डं लेपन यानाव नाना सुगन्ध स्वान फलमूल इत्यादि पकवान छायाव फयाथें फयाथें भाव याये धुंकाव बिन्ति यात। भगवान बुद्ध बिज्याहुँ, दान बिया छ्वये धुंकल मला, व फ्वगिंत दान बिया छ्वये धुंकल। अले जुजुया आः जि छगू याये बाकि दनि का आसे धकाः धया मन्त्री नाप खँ ल्हानाच्वन। भगवानयात ला झीसं निमन्त्रण यानागु दु। व भगवान छाय् बिमज्याःगु थें। आः व छगू याये दःसा जिगु मनोरथ पूर्ण जुइ का धकाः हालाच्वन। पिने च्वंपिं प्रजागणपिं सकस्यां स्वःसा महारानीत अन फ्वगिंत दान बिया छ्वः। छाय् दान बिया? दान बिया छ्वये ज्यू खः ला? बिया छ्वये मज्यू खः। महाराजं बिया छ्वये मज्यू। आः गुम्हेस्यां हालाच्वन, छाय् मछ्वये? वं याःगु स्वये ला, व ला मोचन याये ज्वगे का। महारानी नं ला मखु याःगु निसा, महारानी अथे याःगुलिं ला वइत बिया छ्वःगु खः निसा, के मस्यू ला? ए ला धकाः इमि ला अन प्रजागणपिं नं ला उखें थुखें खँ ल्हाना जुल। हला। म्वाःमरु याःगुलिं ला अथे खँ ल्हानी, म्वाःमरु याइपिन्त अथे खँ ल्हाइ मखु ला। ए का, ए ज्याक याःगु खः ला, वइत फ्वगिंत दान बिया छ्वल का धकाः उखें उखें खँ ल्हानाच्वन। थुके राजा मन्त्रीपिं नं आः भगवान ला बिज्याइगु दिं ला थौं जुइगु, च्यान्हु दयाः झीसं निमन्त्रणा बिया छ्वइगु, पत्र बिया छ्वइगु थौं दिं जुइगु ला। थौं ला भगवान बिज्यात धाःसा झीसं छु याये फइ ले? छुं याये तयार मजू का, तयार याये माल का, तयार या। अले भगवान बिज्याःगु थाय् तसकं बांलाःगु शुद्ध जुयाच्वंगु थासय् भगवानयात बिज्याके धकाः अन दक्व साखिं बँथिला इलां प्यना हला बांलाक शुद्ध यानाः सिंहासन तयाः भगवानयात थन हे बिज्याके माली धकाः धयाः अन च्वनाः कर्माया सिखा कःसि च्वना। दासं काय् आखे तयाः भगवानत तसकं श्रद्धा भाव तयाः, हे भगवान, जिं अखुन्हु बियाहइगु निमन्त्रण पत्र च्वया हये थें छपिं बिज्याहुँ भगवान। छपिं सर्वसंघ सहित जिथाय् बिज्याहुँ, जिं पुजा मान्य याये, छपिं गुलपा दान याये धकाः इच्छा यानाच्वनागु, बिज्याहुँ भगवान धकाः धयाः व तसकं श्रद्धा तयाः व नुगलं गुखः भगवानयात श्रद्धा तयाः तसकं प्रार्थना यानाः अले अन ताय्, आखे, दापुसां हला दक्व तयाः हर भर वल। अन दापुसां छायेमाःगु कारण व। दापुसां धयागु तसकं दापुसां खय् सितु तयाः झीसं अर्घ याःसां मला स्वां छाःसां ठ्याक्क ग्वःगु दु, दुकी मरु, ठ्याक्क ठ्याक्क निना अझ सितु नं मला न्यागू हः दु सितु। अन गुँ न्हय्गू हः दु। मला सितु नं अय् तयाः निना सितुखे ठ्याक्क निनेमाः। मला हः फुक्क तयाः अले दापुसां तयाः व दापुसां भगवानपिन्त छायेगु खः। छप्वः छप्वः यानाः छायेगु। दापुसांलय् च्याहः अप्वः यानाः च्याहः पले दइ। दापुसां छायेमाःगु कारण दापुसांलय् अप्वः दइ, च्याहः पले दइ। गुंगुलिं गुंगू हः पले दइ। च्याहः पले दइ। अन निना स्वयेबलय् सी। अय् जुयाः दापुसां छायेगु। दापुसां तयाः भगवानत अय् बुखँ याः वल। अन कपुरवती नगरय् नं गु वं याःगु ज्या जेतवन विहारय् थ्यंक व स्वां वा गना वःगु खनाः भिक्षुगणपिं थ्व छु जू, स्वां गय् वा गना वःगु धायेवल। अन व स्वां वा गना वःगु खनाः अखुन्हु धर्माकर नाम देवपुत्रयात पत्र छ्वयाः मखु ला, कपुरवती नगरं पद्मकेतु राजां अन खः तःसकं श्रद्धा याः झीत वा बिज्याहुँ धकाः धयाः गुलपा दान या धकाः व खः वया इच्छा यानाच्वंगु। आः वनेमाल, झीत सःतू थाय् धयागु वनेमाः। सःतू थाय् न्ह्याका जुइमाः, सःतू ला वनेमाः का बिज्याहुँ। नु, झी वने का नु धकाः धयाः तःसकं ऋद्धि बलं व आकाश वाणिज्य, आकाश मार्गं व। अय् फोटो त दु, मस्वइ ला, मला आकाश मार्गं भिक्षुपिं लाइन तयाः आकाशं सर वइच्वंगु अय् फोटो नं। वसपोल भगवान बिज्यानाः न्ह्यःने वयेवल, का का भगवान बिज्याः थें च्वं, हुँ खन स्व वल, सर वल, का का का। अले भगवान बिज्याःवल, का बिज्याहुँ थन साखिनं बथिन्थाय् सफा यानातय्थाय् थन गु सिंहासन तइतय्थाय् जिमिसं नं थःपिन्त गुलपा दान यायेगु, पञ्जरां दान यायेगु, फलमूलादि दान यायेगु होला धकाः अनेक प्रकारं 108 ता प्रकार दइ। मला मुलु, सुका, सला, चिकं, मला भैषज्य, लासा, फांगा, वसः, मला बेली, दक्व तयेमाः 108 ता, मला अम्बः, अय् दक्व तयाः साखः ति, मला फुक्कं तयाः 108 ता प्रकारं अथे तयाः वसपोल भगवानयात पुजा भावभक्ति यानाः तापाक च्वनाः श्रद्धा तयाः थःगु नुगलय् छुं हे अय् क्लेश आदि छुं हे मदय्‌काः हे भगवान ज्ञान बुद्धि ब्यु, छपिसं उपदेश बियाबिज्याहुँ। भगवानपिसं उपदेश बी मला, उपदेश बियाबिज्याहुँ धकाः धयाः बिन्ति यानाः उपदेश न्यनाच्वनाच्वन। हे भगवान, हे नाथ, थनिया आवतले नं जिं बुद्ध मार्गया भेद मसियानि। थनिया दिनसं जि पूर्वजन्मसं याना भाग्यनं छलपोलया दर्शन लाये धुन। धन्य धन्य परमेश्वर। आव जि मनोरथ पूर्ण जुल। आव जि जुलं महाजालं दुनाव च्वनाम्ह पंक धाये ध्वपनसं थाहां वया थें जुल। जितः रक्षा यानाव बोधि ज्ञानगु गुण सतयान सतमार्गसं मोक्ष पुरयागु लँ क्यनाव बिसि बिज्यायेमाल धकं नाना प्रकारं बिन्ति याःगु खनाव श्री भगवान करुणा तयाव आज्ञा दय्‌कल। भो नराधिपति, छं जिके भक्ति याःगु खनाव जि अतिनं सन्तोष जुल। भो राजन, छं मनसं शंका तये म्वाल। गथे धाला सिय तयागु धन लोप जुया वने फु व दान यानागु धन मिं नं नइ मखु व खुं नं फुया यंकी मखु। गथे भूमिसं पुसा थें पुल पिल थ्वते नं थ्व पिउगु पित उगु थें थ्वतेया कारणसं दान बिना नं तःगु धन पदार्थ मेगुत छुं नं मदु। गुगु मनोवाञ्छा यात उगु प्राप्त जुयाच्वन। थ्व संसारसं पुत्र पुत्रादि सन्तान दइगु नं दान धर्म थुका हनं राजरानी धाय्‌का च्वनादुगु नं दान धर्म थुका हनं असंख्य असंख्य धनया मालिक जुयाच्वन महाजन धाय्‌का च्वनागु नं दान धर्म थुका हनं मोक्ष गति लाये दइगु नं दान धर्म थुका। थ्वतेया कारणसं दान धर्म याये माल। भो महाराज, छन्त जिं वरदान बिये धुन। गथे धालसा गुम्ह मनुष्यनं जिगु दर्शन याये कारणसं 1000 दँसम्म तपस्या यानाव च्वने दंतिनि आवतले जिं दर्शन बिल वने मफयानि। थनिया दिनसं छन भाग्यया देवपुत्रया दयानं छन्त जिं दर्शन बिला वये धुन। आव छन्त पद्मोत्तर धकं नाम तथागत जुयाव आव छ जुलं देवपुत्र हुना जुयाव सुखं अमृत भोग यानाव च्वनावनी धकं आज्ञा दय्‌काव गुम्ह श्री शाक्यमुनि भगवान जुलसां उगु सिंहासनं दनाव जेतवन विहारसं ल्याहां बिज्यात। थनंलि राजा रानी, राजा मन्त्री निम्ह स्वयानं मनसं हर्षमान यानाव परम आनन्दं च्वना जुल। थनंलि गुम्ह पापात्मा दुराचारी सुलोचनी नं जुलसां राजकुलसं श्री भगवान बिज्याकागु समाचार सियाव नाना प्रकारं विलाप यानाव थुगु शोक सन्तापनं दाह जुयाव थ्वम्ह रानी मृत्यु जुयावन। थ्व बेलसं निरअपराधनं जुवराज मोचकया पापनं नरक भोग यानाव वन। थनंलि राजकुमारं चित्रमोहिनी कथं थें तःधिकल जुयाव वंसेंलि गर्भसं दयाव वयाव 10 ला सम्पूर्ण जुयाव राजकुमार जात जुल, नामकरण यानातल। थनंलि कथं थें तःधिकल जुयाव वयाव मन्त्री निम्हसियानं थिति समाधार यानाव, राजा मन्त्री निम्हसियानं थिति समाधार यानाव थ्व बालकयात राज्य अभिषेक बियाव राजा थापना यानाव तल। थनंलि कालान्तरसं दैवया संजोगनं श्री भगवानया आज्ञा थें स्वर्गनं बोधिसत्वपनि क्वहां वयाव नाना प्रकारया दुदुम्बी वाद्य थातकाव मंगल जात्रा यानाव पुष्प विमानसं तयाव राजा मन्त्री निम्ह तथागतया थें स्वर्ग भुवन यंकाव थ्व बेलस पद्मोत्तर तथागत धकं सकल देवगणपनिसेनं पुजा मान्य यातकाव अमृत भोग यानाव थव परिवार सहितं परम आनन्दनं च्वना जुल। भो काश्यप भिक्षु, थ्वतेया कारणसं धर्म यायेगु जुलसानं दान पुण्य यायेगु जुलसानं जत्न जुक्ति याये माल। थःम्हं यानागु धर्मनं अनुसारनं थुका सुख भोग लाये दइ व थ्वतेया कारणसं मनुष्य जन्म जुयाव च्वन बेलस दान पुण्य याये माल धकं श्री भगवान आज्ञा दय्‌कूगु न्यनाव सकल सभागणपनिसेनं थव थव श्रद्धा भावनं पुजा यानाव बेला कयाव थव थव मनसं हर्षमान यानाव परमेश्वरया प्रशंसा यानाव सकल सभागणपनि सकलेनं दनाव श्री भगवानयात नमस्कार यानाव च्वन। इति श्री विचित्रज्ञानवदाने नेपालभाषां तृतीयाध्याय समाप्तं। शुभम्। भगवान बुद्ध गु खः दान पुण्य वं यात, हला, दान पुण्य यात, गुलपा दान बिल, वं दक्व अय्, हला, भैषज्य वासः सकल प्रकारं पुजा यानाव इत गु भगवानयात दान याव। अले भगवानयात तापाक च्वना, हे भगवान, जि बुद्ध मार्गया भेद मसियाच्वन, हला, बुद्ध मार्ग मसियाच्वन, जि पंक धाःगु ध्वपनय् दुनाच्वन। पंक धाःगु ध्वपं धाःगु गुबलें थाहां वये फइ मखु ध्वपं। ध्वपं धाःगु झी बुँइ मखु ला, चायागु ध्वपं नि, अन तुति थुनाः ला धराक दुहां वनाः थाहां वयेत गुलि थाकु नि मखु ला। आः व पंक धाःगु ध्वबं धाःगु ला थाहां वये गुबलें फइ मखु का। अय् ध्वबनय् दुने धाःगु। उकी दुना वनाः बाख्रा सीकं। मला तःजाःगु ध्वबं वाला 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 सनकि ला झन झन दुबुनावनी, झन झन दुबुनावनी। अथे व ध्वबनय् दुनाच्वनाम्ह मनू थें जुयाच्वंम्ह मनू थौं जि थाहां वया च्वने दुगु थें जुल। छपिनि व दर्शन लाये दत। भगवानयात बियाबिज्याहुँ। छपिनि मार्गय् च्वने बिज्याहुँ, तया बिज्याहुँ धकाः धया। अले इपिन्त आः छं गु मतिइ तल, जि सी धुन, आः छन्त जिं वरदान बी धुन। छं याःगु पुण्य छन्त दये धुंकल। हला। धन सम्पत्ति ऐश्वर्य न्ह्याक्व हे तइतःसां नं खुँ फुयंकी, मि नइ, अय् मखु। छं याःगु पुण्य गबलें फुइ मखु। व थःम्हं तुं ज्वनावने दइगु। हला। गथे पित अथे बुयावः। हला। कनि प्यूसा कनि बुयावइ, छ्व प्यूसा छ्व बुयावइ, मला, लँय् प्यूसा लँय् बुयावइ। आः छं छु पित? धर्म पित। हला, पुण्यया बीज पित। अकिं व पुण्य बीज छं प्यूगु व पुण्य कन्हय् व हानं थाहां वयाः सयावइ। अले थःम्हं तुं छ्वया यंके दइ। सुनां पित वं हे काये दइ मला। अय् व धर्म पुण्य व प्यूगु खः, छं पी दइगु प्यूगु खः, व छन्त दइगु जुल। छं धन्दा कायेम्वाः, गथे पित अथे दइगु, छु छु पित वये, आः छं थौं थ्व पुण्य गु खः, प्यू पुण्य छन्त प्राप्ति जुइगु जुल। छं धन्दा कायेम्वाः धकाः धयाः उइत आशीर्वाद बियाः वसपोल भगवान का धकाः अन जेतवन विहारसं वन। व गुम्ह सुलोचनी महारानी, वं फ्वगिं बियाच्वंम्ह, वइ ला का स्व भगवान ब्यू। अय् भगवान बिज्यानाः देशय् जात्रा यानाः गुलि बाजं थानाः गुलि आः न्ह्यइपुसे च्वंगु जुइ अन देशय्। मला सिन्दूर जात्रा यानाः भगवानयात अन ताये छ्वत वल, आः गुलि न्ह्यइपुसे च्वंगु जुइ, भिक्षुपिं सारा अन चाहिँ नि व, हला, आः गुलि न्ह्यइपुसे च्वंगु जुइ अन। अय् व खँ न्यनाः व स्वयाः वया नुगलय् मछिन, च्वने मफुत। अय् याःगु व पाप याःगु नि, हला? व पाप याःगुलिं विपाकय् लात। पाप याःगुलिं विपाकय् लानाः व नरक भोग यात। अले भिंगु याःपिं छु जुल? स्वर्गवासी जुल। व भिंगु याःगुलिं व राजा मन्त्रीपिं नं हानं इमित स्वर्ग थथे यंकाः पद्मोत्तर तथागत धाय्‌काः इपिं हानं जन्म काः वन। अन च्वनाः सुखभोग यानाः सकसिनं स्यनीम्ह कनीम्ह जुयाः तथागतया पदवी लानाः अमृत भोग यानाच्वन। अले भगवान खंगु जुल। थ्व खँ न्यनाः सकलें अन च्वंपिं भिक्षुपिं सभागणपिं सकलें खुसि जुयाः च्वंगु जुल धकाः थौंया तृतीयम्ह अध्याय, स्वंगू अध्याय थौं सिधःगु जुल। झीसं मनूतय्‌सं धर्मकर्म या, न्ह्यागु हे या, झीसं छु यायेमाल? भिंगु मति तयेमाल, भिंगु ज्वः मति स्वगति मला। अय् चाहिँ जुइ होश याना तयेमाल। थौंयात बाखं थन हे क्वचाय्‌के नि। आः झी नं गुलि नं बाखं न्यना, गुलि नं व्रत च्वना, थुकिया पुण्यद्वारा झी छेँय् च्वंपिं दक्वसियां नं रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मैत पुरे जुइमा, याःगु ज्या सफल जुइमा, थुकिया पुण्यद्वारा जगत संसार सत्त्व प्राणीपिं उद्धार या जुइमा धकाः धयागु। पुण्यानुमोदन झीत ग्वाहालि याःपिं बोजू टेलिभिजन, झीत ग्वाहालि याःपिं त्रियान, मखु ला, मिडिया, इमित नं यक्व यक्व साधुवाद दु। साधु, साधु। झीत ग्वाहालि याःपिं महासमितिपिं जुल, इमित नं यक्व साधुवाद। झीत ज्ञानमाला भजन खलः तयापिं सकसिनं साधु, सकसिनं जय मंगल जुइमा, सुख जुइमा, जय जुइमा। साधु, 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 साधु। पुण्यानुमोदन या। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः।